इकबाल जे दिमाग जा शऊर ऐं उन्हें अॼु क़ल्ब जा सुरूर तोखे पसी पोइ मां मरां ज़माने जा इमाम ऐं असांजे दौर जा इमाम। आवाज़ बुलंदतर सलावत। काल रसूलुल आज़म सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्ना लिक़त्लिल हुसैन हरारतुन फी कुलूबिल मुमिनीन ला तबर्रदु अबदा। रसूल आज़म सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था त बेशक इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो क़त्ल मोमिनन जे दिलनि में हिक अहिड़ी हरारत, हिक अहिड़ी गर्मी आहे जेका क़यामत ताईं ख़त्म न थींदी। हींअर बिना ताख़ीर जे मजलिस अदा खे ख़िताब करण जे लाइ मां गुज़ारिश कंदुमि दानिशवर मुअज़्ज़म क़िबला सैयद हुसैन मूसवी खे त साईं जनाती मजलिस अदा खे ख़िताब करण फरमाइनि। आवाज़ बुलंदतर सलावत। नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूल अल्लाह, नारे हैदरी या अली, हुसैनियत जिंदाबाद, हुसैनियत जिंदाबाद, यजीदियत मुर्दाबाद, यजीदियत मुर्दाबाद। पर मोहम्मद व आले मोहम्मद सल्लल्लाहु अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मोहम्मद। बराए खुशनुदी इमाम ज़माना बुलंदतर सलावत। बारे दीगर सलावत। मजलिस का पहले अगर कुछ सवाल अभी करें हमारी बारगाह में रखूं तो मुनासिब रहंदो। जी इंशाअल्लाह। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बदीउस समावाति वल अर्ज़ ज़ुल जलाली वल इकराम। इलाह कुल्लि मालूकिन व खालिक कुल्लि मखलूक। लैसा कमिथलिही शैउन व हुवस समीउल बसीर। अस्सलातु वस्सलामु अला खातमिन नबिय्यीन व सय्यिदिल मुरसलीन अबिल कासिम मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला बैतिही तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बादु क़ाल अल्लाहुल हकीम फ़ी क़ुरआनिल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्ला अल मवद्दता फ़िल क़ुरबा वमन यक़्तरिफ़ हसनतन फ़ज़िद फ़ीहा हुस्ना इन्नल्लाहा गफ़ूरुन शकूर। उमूमन असां वटि मजालिस में जेको तरीक़ेकार आहे वो बग़ैर सवालनि ऐं जवाबनि जा आहे। ख़तीब कलाक ॾेढ ॿुधाए हलियो वेंदो आहे, कंहिंजी ॿुधंदो न आहे। न सिर्फ़ु इहो त मजलिस में न ॿुधंदो आहे, बाद में बि कंहिंजी कोन ॿुधंदो आहे। जेको ईंदो सो चई हलियो वेंदो आहे। बहरहाल ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे जो अॼु जे दौर में ॿुधण वारे जे ज़हन में जेके सवालात उभरनि था ऐं जेके एतिराज़ात उनजो ज़हन या पुराणी मालूमात उथारे थी, ज़रूरी आहे त उनजो जवाबु ॾिनो वञे। इन करे काफ़ी अरसे खां ख़ासि तौर ते अशरे मुबारक मामा जी ख़िदमत में रहियुसि ऐं मूं मेहड़ में या जेके चइजे बिदत हसना
उहा शुरू कई हुई मजलिस में अॻु में 10-15 मिंट सवाल जवाब उन खां बाद में मजलिस भलो आहे त इहा बिदत जेका आहे उहा हिते शुरू थिए हिकु या 2 ॾींहं में जेको आहे आख़िर में दादू में शुरू कई हुई भलो आहे ताकी सवाल जवाबात बि थियनि ऐं जेके एतिराज़ात सवालात उभरनि था उन जा जवाबात तव्हांजे ज़हन में पोयों जेको तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कयो हुयो अशरे में मौज़ूआत अगरि कोई सवाल हुजे त भले तव्हां कयो ताकी बाद में जेको आहे पंहिंजे मौज़ू जे हवाले सां ॻाल्हि ॿोल करे सघूं सवाल हुजे उन मौज़ू जे हवाले सां हुजे त वधीक मुनासिबु आहे त अवांजे मौज़ू जे हवाले सां कुझु हिते चीमे गोयूं शुरू थी वियूं ऐं अॼु बि जेको आहे सो ख़तीब खे जेको आहे इहे अहिड़े क़िस्म जा सवाल उन जे ज़हन में उथारिया विया जंहिंसां तासुर इहो ॾिनो थो वञे त आज़ादारीअ जी मुखालफ़त कई थी वञे ऐं खून इमाम सज्जाद अलैहिस्सलातु वस्सलाम हक़ीक़त में रुनान जा न आहिनि रुना ऐं ॿी जेका वॾी ॻाल्हि जेका मनसूब कई थी वञे जेका तव्हां तबरे जी हक़ीक़त सां ॻाल्हि कई त उन में इहा वज़ाहत कई थी वञे त असांखे पैगाम इहो मिलियो आहे त तबरो करणु जेको आहे सो जाइज़ कोन्हे दुश्मन अहल बैत ते लानत करणु जाइज़ कोन्हे का त इन जी जेको आहे सो तव्हां पंहिंजे लफ़्ज़नि सां वज़ाहत सभ खां पहिरीं त इहा लानत जे हवाले सां ऐं तबर जे हवाले सां मूं तफ़सील सां बि ॻाल्हायो आहे लेकिन मुख़्तसर हवाले ख़िदमत में अर्ज़ कयां त तवल्ला आहे ॿियो तबर आहे ऐं टी लानत इहे टई शयूं जुदा आहिनि इन्हनि टिनी खे पाण में मिलाइणु न खपे तवल्ला आहे अल्लाह रसूल ऐं अहल बैत जे सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारणु या तवल्ला ऐं विलायत विलायत तवल्ला ॻाल्हि बड़ी साॻी आहे इहा का ज़बानी शइ न आहे बल्कि इहा अमली शइ आहे ज़ाहिर आहे त दिलि खां शुरू थिए थी छा त मुहबत हूंदी त कंहिंजे सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारींदो इन करे मुहबत खां शुरू थी थिए अल्लाह सां मुहबत रसूल सां मुहबत उनजे जानशीननि सां मुहबत लेकिन हिते ख़तमु नथी थिए अल्लाह रसूल ऐं अहल बैत जे सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारण जो नालो तवल्ला ऐं विलायत हाणे इहा विलायत कीअं सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारींदासीं या सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारण जो नालो इताअत आहे जीअं चवनि था उहो इंसान करे जेको हुकुम ॾियनि था उन ते अमल करे इंसान इताअत में ज़िंदगी गुज़ारण सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारण ऐं या सरपरस्तीअ में ज़िंदगी गुज़ारण ई तवल्ला ऐं विलायत इन जो ज़िद आहे तबरा इन जो ज़िद आहे तबरा यानी छा जेको अल्लाह जो दुश्मन आहे जेको रसूल जो दुश्मन आहे जेको अहल बैत जो दुश्मन आहे उन्हनि जे सरपरस्तीअ मां निकिरी अचण जो नालो तबरा आहे ज़ाहिर आहे जंहिंजे सरपरस्तीअ मां निकिरंदो अॻु में उनजे हवाले सां दिलि में जेको आहे उहो जुदाई पैदा थींदसि नफ़रत पैदा थींदसि अल्लाह जो दुश्मन सां नफ़रत रसूल जो दुश्मन सां नफ़रत अहल बैत जो दुश्मन सां नफ़रत ताईं काफ़ी न आहे उनजे सरपरस्तीअ मां निकिरी अचणु यानी छा उनजे इताअत मां निकिरी अचणु उनजे ॾसियल रस्ते खे छॾे ॾियणु उनजे सीरत ऐं किरदार खे छॾे ॾियणु इन जो नालो तबर आहे ही तवल्ला आहे ही तबर आहे तबरा जो को तालुक़ लानत सां आहे ई कोन लानत जुदा शइ आहे तवल्ला जुदा शइ आहे तबरा जुदा शइ आहे लानत जुदा शइ आहे तवल्ला फुरूअ दीन में आहे तबरा फुरूअ दीन में इन में कोई शक कोन्हे लानत छा आहे लानत बददुआ आहे अरबीअ में अगरि तव्हां लफ़्ज़ लानत ॾिसंदो त उनजो मतिलबु आहे त कंहिंजे ख़िलाफ़ बददुआ करणु मिसाल तौर असां चऊं फलाणे ते अल्लाह जी लानत आहे इनजो मतिलबु छा इनजो मतिलबु आहे त असां दुआ था कयूं पालणहार इनखे पंहिंजे रहमत खां परे रख जेको रहमत खां परे रखण जी बददुआ आहे इनजो नालो लानत आहे इहा ॿी ॻाल्हि आहे अॼुकल्ह असां वटि जेको आहे त तौहीन बणिजी वई आहे असुल लानत इहा ई आहे क़ुरान मजीद में जेको लानत चई वई आहे मुख़्तलिफ़ किरदारनि ते मिसाल तौर कूड़ ॻाल्हाइण वारनि खे या हक़ लिकाइण वारनि ते ऐं जेको अल्लाह ऐं रसूल खे तकलीफ़ ॾिए थो उन ते लानत इहो जेको लफ़्ज़ इस्तेमालु कयो उनजी माना आहे त इहे अल्लाह जे रहमत खां परे अल्लाह जे रहमत खां परे हुजण जो नालो लानत आहे ऐं अल्लाह लानत करे थो इन जो मतिलबु आहे त पंहिंजे रहमत खां इन्हनि खे परे रखे थो
इंसान लानत करे तो या अल्लाह खां दुआ तो करे त हिनखे पंहिंजे रहमत खां परे रखो। हाणे इहा लानत जेको आहे उहा जाइज़ आहे, क़ुर मजीद में बि आहे, रिवायतुनि में बि आहे, चाहे शिया हुजे चाहे सुन्नी हुजे, इन में कोई इख़्तिलाफ़ कोन्हे। बाक़ी मसइलो इहो आहे त इन हर शइ जा आदाब हूंदा आहिनि, हर शइ जा शर्त आहिनि। नमाज़ जा बि शर्त आहिनि, बग़ैर शर्त जे नमाज़ बि कोन्हे। रोज़े जा बि शर्त आहिनि, बग़ैर रोज़े जे बग़ैर शर्त जे रोज़ो बि कोन्हे। साॻे नमूने सां आदाब आहिनि ऐं शर्त आहिनि जेका लानत जा बि। लानत जो शर्त छा आहे? लानत जो पहिरियों शर्त इहो आहे त इन जंहिं ते माण्हू कावड़ी आहे हुन ते लानत करे ॾे। जीअं उमूमन मां ॿुधाईंदो आहियां त हिकिड़ो मलंग पियो चए या अली तुंहिंजे मुंहिंजे दुश्मन ते लानत। मोहला जो दुश्मन ठीकु आहे, मुंहिंजे दुश्मन ते लानत छा मतिलबु? इन जंहिं ते कावड़ी आहे हुन ते लानत। लानत जेको आहे बददुआ आहे ऐं सोचे सम्झी कजे। जंहिं किरदार जे हवाले सां क़ुर मजीद हदीस में आहे त हिन किरदार ते लानत आहे, मिसाल तौर जेको अल्लाह जे रसूल खे ईज़ा आहे हुन ते लानत आहे, अहिड़ो किरदार आहे त भले करे इंसान लानत, लेकिन हरू भरू न जंहिं ते कावड़ जी हुन ते लानत जी न। नंबर ॿी शइ, लानत अहिड़े नमूने सां कजो जो माण्हू जेको आहे उहो कोई फ़साद बर्पा न थिए। मिसाल तौर इंसान कंहिंजे ख़िलाफ़ बददुआ कंदो आहे त उनजे साम्हूं त कोन कंदो आहे, साम्हूं कंदो त झड़ो थी पवंदो या वधीक हालात ख़राब थी वेंदा। बददुआ माण्हू अकेले में कंदो आहे या मस्जिद में वियो ॿ रकातूं नमाज़ जो पढ़े पोइ ख़ुदा जे बारगाह में पालण वारे हिनखे पंहिंजे रहमत खां परे रख, हिन जो को मज़ो चखाए। तंहिं करे लानत बददुआ आहे, जाइज़ आहे क़ुर मजीद सुन्नत जे लिहाज़ खां, लेकिन हिन जा आदाब इहे आहिनि त इहो अकेलाई में करण जो, इहो सभिनी माण्हुनि जे साम्हूं करण जो न आहे। छो त दुआ बि अकेलाईअ में आहे, बददुआ बि अकेलाईअ में आहे। इहा पंहिंजे आदाब सां आहे लानत जेका आहे असां वटि। ऐं जेको असां वटि हिकिड़ो सिलसिलो शुरू थी वियो आहे, हिकिड़ो चए फलाणनि ते लानत, ॿियो चए बेशुमार, इहो सीरत अहल बैत में आहे कोन। इहो नारो न आहे जेको आहे उहो लानत। लानत हिकिड़े क़िस्म जी बददुआ आहे, उहा आहे। तंहिं करे जेको असां नारेबाज़ी थी वई आहे, इहा नारेबाज़ी मकतब अहल बैत में कोन्हे का लानत जी, इहो असांजी पंहिंजी ठहियल आहे। ऐं इहा जेका आहे बि असां वटि रुॻो इंडिया पाकिस्तान में ॿी जाइ ते इहो कोन्हे। तव्हां ईरान में वञो, इराक में वञो, तव्हांखे अहिड़े क़िस्म जी नारे वारी लानत मिलंदी कोन। इहा असांजे हितां जी जेको आहे उहो हिकिड़े क़िस्म जी सकाफ़त आहे ॼण त। ऐं इहा सकाफ़त दीन जी सकाफ़त कोन्हे, न को शिया में न को सुन्नी में। जाइज़ आहे, आदाब आहिनि। आदाब इहे आहिनि हर कंहिं ते न कयो, अकेलाई में कयो। तव्हां आहियो, तव्हांजो ख़ुदा आहे, हुन सां जेको आहे उहो ॻाल्हायो, हुन सां जेको आहे दुआ घुरो, घुरो परवार फलाणे खे पंहिंजी रहमत खां परे रखो। तंहिंजे करे जाइज़ आहे, लेकिन आदाब सां। ॿी शइ आज़ादारी जे हवाले सां। आज़ादारी जे हवाले सां अगरि केरु सम्झे थो इहे सभु असां आज़ादारीअ में वेठा आहियूं। मां अक्सर जेको आहे उहो मजलिस में मिसाल तौर स्याह लिबास, कारो लिबास पाए नी, ख़ुदि आज़ादारी आहे। माण्हू रोए थो, रुआरे थो, इहो ख़ुदि आज़ादारी आहे। ज़ियारत ते वञे थो, ख़ुदि आज़ादारी आहे। मजलिस पढ़े थो, पढ़े थो, ख़ुदि आज़ादारी आहे। बाक़ी आज़ादारी खे असां महदूद कंहिं ख़ासि शइ में अची रखूं त जेको मूं वांगुरु करे उहो त आज़ादार आहे, वरना आज़ादार न आहे। इहो त जेको आहे उहो हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो जेको आहे उहो थी वेंदो हुयो। वरना आज़ादारी असांजे लाइ दीन खे पहुचाइण जो ज़रियो आहे, दीन जे बका जो ज़रियो आहे। असां वटि जेको कुझु आहे उहो आज़ादारी ऐं मजालिस जे ज़रिए, असां वटि ईमान आहे इन जे ज़रिए मिलियो आहे, असां वटि मारिफत आहे इन जे ज़रिए मिली आहे, असां वटि इल्मु आहे इन जे ज़रिए मिलियो आहे। असां वटि जेको कुझु दीन आहे, भलाई आहे, उहो असांखे इन जे ज़रिए मिली। तंहिं करे आज़ादारीअ सां अगरि कंहिंजी दुश्मनी आहे त पोइ उहो न सिर्फ़ु इहो त शिया न आहे, बल्कि मुस्लमान ई कोन्हे। आज़ादारी हर को पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां करे थो। मुंहिंजे नज़र में आज़ादारी आहे जंहिंमें कुझु शर्त आहिनि। पहिरीं शर्त इहा आहे त आज़ादारी उहा आहे जंहिंमें इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे ग़म जो इज़हार। अगरि करबला वारनि लाइ ग़म जो इज़हार न आहे त उहा आज़ादारी कोन्हे, चाहे उहो कमु जाइज़ ई छो न। जाइज़ या हराम जो मसइलो न आहे, मसइलो इहो आहे त हुनजो आज़ादारी सां कहिड़ो तालुक़ु। मिसाल तौरु तव्हांखे कंहिं सॾियो आहे पंहिंजे घर में त आज़ादारी आहे, तव्हां हुते वियो त क़ुर मजीद जा पारा पिया आहिनि, जे क़ुर मजीद जो ख़तमु पढ़ो, जाइज़ आहे, सवाबु आहे, लेकिन असां आज़ादारी कोन चवंदासीं, आज़ादारी में शामिल कोन कंदासीं। छो? हिकिड़े त हुनजो ग़म हुसैन सां को तालुक़ु ई कोन्हे।
साॻे नमूने सां असां आम तौर ते जेको आहे एतिराज़ कंदा आहियूं कुझु जेके आहिनि वेंदा आहिनि नाई जेको आहे मुहरम ते कब्रिस्तान वञणु जाइज़ आहे, को हराम थोरी आहे, लेकिन आज़ादारी न आहे। हीअ ॾींहं आज़ादारी जा आहिनि, तंहिंजे करे आज़ादारी खे हिकिड़े पासे करण जे लाइ हुनजी हैसियत ख़तमु करण जे लाइ माण्हू जेको कब्रिस्तान वञनि त इहा साज़िश आहे। तंहिंजे करे आज़ादारीअ जो पहिरियों जेको आहे उहो नुक़्तो इहो आहे, पहिरियों शर्त इहो आहे त उनजो ग़मे इमाम हुसैन सां कोई तालुक हुजे, तॾहिं आज़ादारी आहे। सिर्फ़ु जाइज़ हुजणु काफ़ी न आहे, उन कम जे लाइ सिर्फ़ु जाइज़ हुजणु काफ़ी न आहे। आज़ादारीअ में शर्त इहा त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे ग़म सां तालुक हुजेसि। नंबर 2, कंहिं न कंहिं नमूने सां इमाम हुसैन जे पैगाम पहुचाइण सां तालुक हुजेसि। करबला खे बयानु करणु, इमाम हुसैन जो पैगाम बयानु करणु, इमाम हुसैन जो किरदार बयानु करणु, करबला वारनि जो किरदार बयानु करणु, इहो हुजे आज़ादारी। नंबर 3, जीअं त असांजी आज़ादारीअ जी इब्तिदा आहे करबला। करबला असांजे लाइ हिकिड़ो ईमान जो पावर हाउस आहे, लेकिन असांखे वञिणो किथे आहे? पावर हाउस असांखे किथे वठी वञे? इन तहरीक जी आख़िर मंज़िल किथे आहे? मंज़िल आहे इमाम ज़माने में निकिता। तंहिंजे करे उहा आज़ादारी आहे जेका इहे सभु शयूं अहिड़े नमूने सां सम्झाए जो इंसान इमाम ज़माना जे उन इनकलाब लाइ तयारी करे। इहे शयूं आज़ादारी, अगरि इहे शयूं न आहिनि त आज़ादारी कोन्हे का। भले पोइ असांजो मुआशिरो जेको आहे गॾिजी उनखे आज़ादारी चवे, चवण सां आज़ादारी कोन्ह थींदी। आज़ादारी हक़ीक़त रखे थी, आज़ादारी पंहिंजा जेके आहिनि उहे उसूल रखे थी, उन्हनि उसूलनि जे मुताबिक़ आहे आज़ादारी आहे, उसूल जे मुताबिक़ न आहे आज़ादारी कोन्हे का। असांजे मुआशिरे में अजीब सूरत हाल आहे हिकिड़ी, उहा सूरत हाल इहा आहे त मलंग खे इजाज़त आहे जेको वणे सो आज़ादारी में शामिल करे, जेको वणे सो करे। नयूं नयूं शयूं तव्हां ॾिसंदव आज़ादारी में अचनि थी पियूं। मिसाल तौरु जेको असां वटि अॻु में जेको आहे खून जो मातम हूंदो, हाणे जेको आहे वीडियो ॾिसी त हिकिड़ो जेको आहे डंडनि जो मातम बि शुरू थी वियो। हाणे वरी नई वीडियो आई, उहो कंडनि जो मातम बि शुरू थी वियो। कंडाइण जेको आहे हिकिड़ो जेको आहे ॾिठो जेको आहे बंदूक जो मातम बि शुरू थी वियो। कहिड़ो पोइ जेको आहे आज़ादारी, कहिड़ो तालुक आहे आज़ादारी सां? हिन जो मतिलबु आहे त मलंग जेको वणे सो शामिल करे, लेकिन हिकु जेको आहे सोच सम्झ वारे माण्हूअ खे इहो हक़ु न आहे त उहो चए बाबा हीअ आज़ादारी न आहे, हिनखे छॾे ॾियो। उहो आज़ादारी जेको दुश्मन आहे ऐं जेको वणे सो करे उहो आज़ादारी। इहे ग़लति जेके आहिनि उहे शयूं आहिनि जेके असांजे मुआशिरे में हलनि थियूं। तंहिंजे करे आस्ते आस्ते जेके नौजवान आहिनि उहे वञनि था दीन खां परे थींदा, सोच सम्झ रखण वारा माण्हू जेके आहिनि दीन खां परे थींदा था वञनि, छो त इहे शयूं उन्हनि खे पसंदि कोन्हनि, उन्हनि खे जेको आहे शइ दीन लॻे ई कोन थो। तंहिंजे करे अगरि जेको आहे असांखे आज़ादारी बचाइणी आहे त मौजूदा दौर जा जेके आदाब आहिनि, तरीक़ो आहे, ज़रूरत आहे, उनजे मुताबिक़ करणी पवंदी। अगरि जेको आहे न त आज़ादारी आस्ते आस्ते जेको आहे उहो जेके चइजे त असांजो हल्को नंढो नंढो थींदो थिए। त आज़ादारी जो हल्को ॾिसो केरु उन हल्के में जेको आहे शामिल था थियनि। कोई तव्हांखे इंजीनियर नज़र ईंदो, डॉक्टर नज़र ईंदो, ऑफिसर नज़र ईंदो, कोई तव्हांखे प्रोफेसर नज़र ईंदो, कोई लेक्चर नज़र ईंदो। छो आख़िर इहे सभु बेईमान आहिनि, छाजे लाइ न ठाहे थींदो? हिन सबबु आहे त इन तरह जे आदाब वारी आज़ादारी हाणे जेको आहे उहा 50 साल पुराणी थी वई आहे। हाणे नए आदाब सां आज़ादारी, जुलूस, मातम, लोहो, बैनर, अलम, जेका बि शइ हुजे, इहे नए आदाब सां अॼु जे दौर जे मुताबिक़ करण जी ज़रूरत आहे। अगरि न त 50 साल पुराणी आज़ादारी आस्ते आस्ते जेके आहिनि इहा असांजो हल्को ईंदो, नंढो नंढो थींदो, पोइ रुगो मातम ऐं जेको आहे माण्हू ॾिसणु ईंदा, आज़ादारी करणु न ईंदा। अॼु बि तव्हां ॾिसो त अक्सर जेके आहिनि उहे आज़ादारी ॾिसणु अचनि था, आज़ादारी करणु कोन था अचनि। सबबु छा आहे? सबबु छा आहे? सबबु इहो आहे त असां आज़ादारीअ जो जेको आदाब आहिनि उहे रखिया आहिनि पुराणा, 50 साल पुराणा। इंसान मुआशिरो इलाही तरक़ी करे किथे वञे पहुतो, नए आदाब सां थियणु खपे। हाणे मिसाल तौरु मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल थो ॾियां, हिकिड़ो दफ़ो सवाल पढ़ो मोहम्मद हिन वक़्तु करबला में इतला मुताबिक़ 3 करोड़ हुसैनी जेके आहिनि उहे जमा आहिनि। इन में 2 क़िस्मनि जी जेका आहे उहा नई शइ जेका उहा आई आहे, उहा इहा आहे त इन जुलूस में हे जेके रोहिंग्या मुस्लमान आहिनि, बर्मा वारा,
उन्हनि जे लाइ जेको आहे फंड जमा करण जो सिलसिलो शुरू थियो आहे। हिनखे आज़ादारी चवंदो न चवंदो? असांजे त कंहिं तौर तरीक़े में आज़ादारी कोन थी अचे जेके असांजा हलनि था पिया। छा मातम आहे, छा लोहो आहे, छा जुलूस आहे, छा नारो आहे? काई शइ कोन्हे का, काई शइ कोन्हे। लेकिन असां छो आख़िर इहो सम्झूं था त न्याज़ सिर्फ़ु चांवर आहे, ॿी का शइ न्याज़ थी नथी सघे। सिर्फ़ु चांवर हूंदा त न्याज़ हूंदो। बाक़ी अगरि जेको आहे मिसाल तौर किताब जेको आहे कोई इमाम हुसैन त उहो विरायो त न्याज़ आहे ई कोन। हिन जो मतिलबु आहे पेट जी बुख पूरी कयो त न्याज़ आहे, दिमाग़ ऐं रूह जी बुख पूरी कयो त न्याज़ न आहे। हिन करे हीअ जेके जमो थींदा मिसाल तौर करबला जे जेको आहे हुनमें रोहिंग्या मुस्लमान लाइ इहो जेको वेंदो इहो बि आज़ादारी आहे। आज़ादारी हाणे हिन दौर में नवां आदाब चाहे थी। अगर नवां आदाब थिया त इहा आज़ादारी वुसत अख्तियार कंदी, वरना इहा असांजी आज़ादारी वेंदी नंढड़ी थींदी। हुते 3 करोड़ जमो था थियनि करबला में, ऐं असां वटि जेको आहे हल्के में जेको आहे 20-25 खां वधीक माण्हू कोन्हनि, बाक़ी सभु बीठा था ॾिसनि। छा आहे आख़िर सबबु? छा आहे सबबु? इहो आहे त हुतां जी आज़ादारी इंतिहाई सादा ऐं इंतिहाई पुरवकार, इंतिहाई जेको आहे इल्मी, इंतिहाई जेको आहे हैसियत वारी मक़ाम वारी थिए थी। तंहिंजे करे उते जेको आहे उहो जनरल वेही बूट पॉलिश करे जेको आहे उहो इज़त महसूसु करे। ऐं हिते जेको आहे उहो जंहिंखे चवंदा आहिनि त असां जेको आहे कोई इंजीनियर डॉक्टर उहो बि जेको आहे हल्के में बीहण लाइ तयारु। आदाब मटाइणा पवंदा। जेसिताईं आदाब न मटाईंदासीं तंहिंजी असांजी आज़ादारी 50 साल पुराणी आहे। हिन दौर जे आदाब जे मुताबिक़ थियणु खपे। असां पंहिंजो लिबास जी कटिंग मटाई आहे कोन मटाई आहे? न। असां 50 साल पुराणो हुजणु खपे न। असां पंहिंजी कुर्सी हिन जी मटाई आहे कोन मटाई आहे? मटाए सघिजे। कहिड़ी शइ आहे ज़िंदगी जेका न मटाई हुजे? असां हिकिड़ी ॿुधायो काई शइ अहिड़ी जेका असां न मटाई हुजे? हर शइ मटाई आहे। ज़िंदगी जे आदाब में हर आदाब जेके मटिजी वेंदा आहिनि। आज़ादारी लाइ छो त असां चऊं त 50 साल पुराणा आदाब बाक़ी रहनि, ताकी पढ़ियल लिखियल माण्हू हुन में अचे ई न। सिर्फ़ु उहे माण्हू अचनि जेके सादा जेके उहे ज़िंदगी गुज़ारण वारा आहिनि। पढ़ियल लिखियल जो मजमू जेको आहे ॿाहिरि रहे। इहे जेके आहिनि ज़िद हिन ते जेको आहे उहो आज़ादारी दुश्मनी आहे, न की आज़ादारी दोस्ती आहे। ठीकु आहे, न ॼाणंदे दुश्मनी आहे, लेकिन आहे दुश्मनी। छो त चाहिनि था जेको आज़ादारी वञे महदूद थींदी वञे, महदूद थींदी वञे, महदूद थींदी। आज़ादारी सां दुश्मनी आहे। बाक़ी सभु जेके आज़ादारीअ में सिर्फ़ु जेको आहे तमाशा ई अची बीहे, जेको आहे सिर्फ़ु मातम ॾिसण जे लाइ अचनि, करण जे लाइ न अचनि। ख़ुदि आज़ादारी दुश्मनी। लेकिन असां जेको चऊं था त नवनि आदाब सां आज़ादारी थिए, ताकी हर माण्हू चाहे कंहिं बि दीन जो हुजे, कंहिं बि मज़हब जो हुजे, चाहे कंहिं बि तबिके जो हुजे, चाहे कंहिं बि जेको आहे उहो मुआशरे जे तबिके जो हुजे, सभु हिन में शामिल थिए। अहिड़े क़िस्म जा आदाब हुजनि जंहिंमें अचण में कोई बि जेको आहे माण्हू रुकावट महसूसु न करे। हीअ आज़ादारी दुश्मनी न आहे बबा, इहा ई आज़ादारी दोस्ती आहे, इहा ई आज़ादारी सां वफ़ा आहे। अगरि असां चाहियूं था त आज़ादारी वधे, क़ाइमु रहे ऐं दुनिया ताईं पंहिंजा असरात ॾींदी रहे, त नवां आदाब ज़रूरु जेके आहिनि तयारु करणा पवंदा। सभु आदाब असां जेके आहिनि उहे पुराणा आहिनि। असां वटि मौज़ूआती पुराणा आहिनि। असां वटि जेके मजालिस जा मौज़ूआती उहे पुराणा मौज़ूआत आहिनि, 50 साल पुराणा। उहा रसूल अकरम जो हिकिड़ी न्याणी या 4, हिकिड़ी न्याणी 4 ख़तमु थी वियो। हाणे जेको अॻिते हल भला कुझु उते ई फाथा पियो। 50 साल पुराणा। बाबा अॼु जे दौर में ॾिस तो त ज़िमेदारी छा आहे? तूं 4 मञे, 1 मञे, तुंहिंजे किरदार ते कहिड़ो थो असरु पए? तूं ॿुधाए त तूं अलाह जो केतिरो फर्माबरदार थियो, तूं इमाम हुसैन जो केतिरो फर्माबरदार थियो, तोखे इमाम हुसैन अलैहिस्सलाम मां रूहानियत केतिरी मिली आहे, तोखे इमाम हुसैन मां किरदार केतिरो मिलियो आहे, तोखे इमाम हुसैन मां नसीहत केतिरी मिली आहे। इहे हवाई क़िस्म जा मौज़ूआत 50 साल पुराणा अञा पिया था हलनि, जंहिंजो कोई फ़ाइदो कोन्हे। हिन करे मौज़ूआत मटिजणु खपनि। अॼु जे दौर जी ज़रूरत पूरी थिए। ऐं तव्हांजे ख़िदमत में मां जेको आहे यूनिवर्सिटियुनि सां घणो जेको आहे राब्तो रखां थो नौजवाननि जे हवाले सां। अॼुकल्ह जा नौजवान बेदीन थींदा था वञनि, इल्हाद जे तरफ़ वञनि था। सबबु छा आहे?
सठ वियो आहे त हीअ असांजो मजलिसूं हुनजी ज़रूरत पूरी कनी कोन थी। हुनजी ज़रूरत छा आहे? हुनजी ज़रूरत इहा कोन्हे त फ़ज़ाइल मसाइल ॿुधी ख़ुशि थी ऐं रोई हलियो वञे। हुनजी ज़रूरत इहा आहे नौजवान मुआशरे में ॾिसे थो ज़ुल्म ॾिसे थो चाहे थो त ज़ुल्म ख़तमु थियणु खपे। पोइ हिनखे हुजे जेको ज़ुल्म खे, छो त नौजवान वधीक हसास थींदो आहे। असां पोड़ा जेके आहिनि उहे नवद थी था वञनि, जेके सिंधीअ में चवंदा आहियूं, असर ई कोन थो थिए। नौजवान हसास आहे। पोइ जॾहिं मक्तब अहले बैत हिन जेको आहे दर्स ॻाए हुसैनी मां हुनखे कुझु नथो मिले, पोइ छा थो थिए? पोइ जेके ॿिए पार्टियूं आहिनि, बेदीन पार्टियूं, उहे जेके आहिनि चवनि थियूं असां वटि अदालत आहे, असां मुआशरे खे भलो कंदासीं, हीअ कंदासीं, नारनि जे इन ते होॾे हलियो थो वञे। जॾहिं हलियो थो वञे त पोइ हुनखे ख़ुदा जो ई मुनकिर बणाए थो छॾे। तंहिंजे करे असांजी आज़ादारी मौजूदा दौर जी नौजवाननि जूं ज़रूरतूं पूरियूं नथी करे। पढ़ियल लिखियल नौजवान अमली तौर मुल्हिद ऐं बेदीन थींदा था वञनि, चाहे ज़बानी तौर जेको आहे उहो ज़हनी तौर जेके आहिनि मुस्लमान हुजनि मोमिन हुजनि, अमली तौर बेदीन थींदा था वञनि। सबबु छा आहे? सबबु इहो आहे असां हुनखे सिस्टम निज़ाम अहले बैत जो दीन जो ॿुधायूं कोन था। वीचारो छा करे, काॾे वञे आख़िर? तंहिंजे करे ज़रूरी आहे त आदाब असांजा जेके आहिनि आज़ादारी जा मटिजणु खपनि। आज़ादारी असांजी जेको आहे उहो दीन जो बुनियाद आहे। दीन असां वटि जेको कुझु मिलियो आहे हिनजे ज़रिए मिलियो आहे। अगरि इहा आज़ादारी सही रही त दीन भलो मिलंदो रहंदो। अगरि आज़ादारी सही न रही त असां वटि क़ौम में काई बि जेको आहे भलाई न रहंदी। बराबरि कोई ॿियो सवाल हुजे? सलावत पढ़ो मोहम्मद अॼु दौर में ॿिनि क़िस्मनि जी जेको आहे उहो ज़रूरत आहे ॻाल्हि ॿोल करण जी। हिकिड़ी ज़रूरत इहा आहे पॉज़िटिव शयूं ॿुधाइण जी। हिकिड़ी ज़रूरत इहा आहे त असां वटि जेके ग़लति तसवुरात आहिनि उन्हनि खे ठीकु कयो वञे। इन ग़लति तसवुरात मां हिकिड़ी जेको आहे अहले बैत जी मुहबत ऐं मवदत जो नालो आहे। मवदत माना छा? मुहबत माना छा? असां सम्झूं था त इहो जेको ज़बान सां असां चयोसीं त अहले बैत सां मुहबत आहे, अलाह सां मुहबत आहे, या ज़बान सां मुहबत असुल में मुहबत आहे, ईअं न आहे। इहो सिर्फ़ु दावा आहे। दावा जो नालो मुहबत न आहे। साॻे नमूने सां मवदत, मां अहले बैत सां मवदत रखां थो, छो त क़ुरान मजीद में अलाह तबारक व तआला हुकुम ॾिनो आहे। ज़बान सां चवण सां मवदत कोन थी। या सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे उहो दिलि जे अंदरि हिकिड़ी कशिश महसूसु करणु, इहा बि मुहबत कोन्हे का, इहा बि मवदत कोन्हे का। इन करे त अगरि इहा मुहबत ऐं मवदत आहे, अक्सर दुनिया जा माण्हू चाहे पुराणे दौर में हुजनि, अॼु जे दौर में हुजनि, अहले बैत सां मुहबत रखनि था। मिसाल तौरु कूफे वारनि खे तव्हां ॾिसो, जेका बि तारीख़ तव्हां वणेव उहा पढ़ो। कूफे वारनि में अक्सरियत जेका हुई उहा अहले बैत सां दिली मुहबत रखण वारी हुई। दुश्मनी रखण वारा तमामु थोरा हुया, जेके कुझु ख़ारिजी हुया, के जेके आहिनि उहे बनी उमैया जा हामी हुया, वरना अक्सरियत जेका आहे मुहबत रखण वारी। इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे जॾहिं सॼो वही पाण मके मां निकिता कूफे जे पासे, कूफे मां रस्ते में ईंदड़ घणा माण्हू मिलिया जेके कूफे खां वञनि पिया मके। केतिरनि जाइनि ते घटि में घटि तारीख़ में जेको आहे 3-4 त बाक़ाइदा जेको आहे मक़ामात शख़्सियतुनि जे नालनि समेत जेको आहे उहो बयानु कयो वियो आहे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम हर अचण वारनि खां पुछो कूफे जो हाल छा आहे, त उन्हनि जेका बि ॻाल्हि कई आहे मजमूई तौर ते हुन में हिकिड़ो जुमिलो सभिनी वटि आहे। उहो इहो आहे त कूफे वारनि जी हाल ॿुधाइनि था, क़ुलूबुहुम माअकुम व सुयूफुहुम अलैकुम। कूफे वारनि जूं दिलियूं तव्हां सां आहिनि, पर तलवारूं तव्हांजे ख़िलाफ़ आहिनि। माण्हू इहो मुनाफ़िक़ थी थो वञे हलियो। असां सम्झूं था दिलियूं गॾु पोइ तलवारूं कीअं हूंदियूं मुखालिफ़त में। असां पंहिंजे ई मुआशरे में ॾिसूं, असांजूं दिलियूं अहले बैत सां आहिनि, लेकिन किरदार कंहिंजे ख़िलाफ़ आहे? किरदार ख़ुदा अहले बैत जे ख़िलाफ़ आहे। असां वटि हिन वक़्तु तलवार कोन्हे, इहो किरदार ई असांजो तलवार आहे। किरदार ई असांजो तलवार आहे। जॾहिं असां जूं दिलियूं अहले बैत सां ऐं किरदार जेको आहे अहले बैत जे ख़िलाफ़,
इन जो मतिलबु आहे तलवार अहल बैत जे ख़िलाफ़ आहे, दिलि अहल बैत सां आहे। इन मुहबत सां कोई फ़ाइदो कोन्हे, इन मुहबत जो कोई फ़ाइदो कोन्हे। मुहबत जो पहिरियों फ़ाइदो इहो आहे जॾहिं इंसान मुहबत करण खां पोइ घटि में घटि कोशिश करे त हुनजे किरदार ते अमल करे। अगरि किरदार ते अमल नथो करे इन मुहबत जो कोई फ़ाइदो कोन्हे। तंहिंजे करे केतिरियूं रिवायतूं तव्हां ॾिठियूं हूंदियूं। मिसाल तौरु जेको मां तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां थो, इमाम अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम पाण कूफे मां ई घर मां ॿाहिरि निकिता राति जे इन मौसम में। मौला जे पोयां बि कुझु माण्हू निकिता, मौला अॻिते विया, उहो त ॾिसी फरमायूं त केरु आहियो तव्हां? मां अंतुम अलैह, कहिड़े दीन ते आहियो, कहिड़े मज़हब ते आहियो? चवणु लॻासीं तव्हांजा शिया आहियूं, तव्हांजा पैरोकार आहियूं। मां अलैकुम सीमा शिया, छा थी वियो तव्हां ते शियनि वारियूं निशानियूं कोन्हनि? शियनि वारियूं निशानियूं कोन्हनि? शियनि जूं कहिड़ियूं निशानियूं? असां त उहे ई आहियूं शिया। असां चई सघूं शिया थी वियासीं, बाबा दावा सां कोन थींदो आहे, दावा सां न थींदो आहे। चवंदा आहिनि मौला शियनि जूं निशानियूं कहिड़ियूं? मौला फरमाइनि था त खमसल बुतून, उनजा पेट जेके आहिनि उहे रोज़ जे करे जेके आहिनि उहे अंदरि हूंदा आहिनि। पेट अंदरि हूंदा आहिनि रोज़ जे करे। वज़ुबल शुफा शुफा, चप जेके आहिनि अलाह जे ज़िक्र करण जे करे ख़ुश्क हूंदा आहिनि। चप ख़ुश्क हूंदा आहिनि छो त वांदो न वेहंदा आहिनि। मोमिन जेको आहे मौला फरमाइनि मुंहिंजो मञण वारो वांदो न वेहंदो आहे। जीअं असां वेही ज़बान सां हर शइ पिया ॻाल्हाईंदा आहियूं, कढंदा आहियूं, जाइज़ नाजाइज़ काई ख़बर न पवंदी आहे। न फरमाइनि मौला फरमाइनि न कॾहिं कॾहिं बि जेको आहे उहो वांदो न वेहंदो आहे, हुनजे ज़बान ते ज़िक्र हूंदो आहे ऐं एतिरो जो ॼण त चप हुनजा ख़ुश्क हूंदा आहिनि, चप ख़ुश्क हूंदा आहिनि। पोइ पाण जेको आहे कुझु सिफ़तूं ॿुधाए आख़िर में फरमाइनि था अलैहि ग़बरतुल ख़ाशिईन, उन्हनि ते अलाह जो जलाल ईअं छायल हूंदो आहे। अलाह जो जलाल हर वक़्तु हुनजे नज़र में अलाह जो जलाल हूंदो आहे, ईअं छायल हूंदो आहे जंहिं कंहिंजे मथां जेको आहे मिटी या पाउडर पियो हूंदो। तंहिंजे करे हर जेको आहे उहो दावा करण वारो न को मुहिब आहे, न को मौलाई आहे, न को शिया आहे। शिया पैरोकार खे चइबो आहे। मुहबत बग़ैर अमल जे कंहिं कम जी कोन्हे। पहिरियों अगरि फ़ाइदो ॾींदो इन मुहबत खां पोइ त किरदारु ॾींदो, जेको किरदारु अहल बैत जो आहे उनजे मुताबिक़ कयो इंसान करे, इहो पहिरियों फ़ाइदो आहे। वरना सिर्फ़ु मुहबत जो कोई फ़ाइदो। ॿियो जेको दर्जो आहे अॻिते उहो इहो आहे हाणे सिर्फ़ु इताअत ऐं ज़ाहिरी जेको आहे उहो जेके सादी पैरवी न आहे, बल्कि अॻिते वधी अहल बैत जे मक़सद जो हामी बणिजी वियो। जेको अहल बैत जो मक़सद आहे उनजो हामी, इन हामीअ जो नालो शिया आहे। इमाम हुसैन जे मक़सद जो हामी इहो आहे शिया। अली इब्न अबी तालिब जे मक़सद जो हामी इहो आहे अली इब्न अबी तालिब जो शिया। अली इब्न अबी तालिब जो मक़सद छा हुयो? अदालत। जेको पाण अदालत जो हामी आहे, अदालत जे लाइ मुआशरे में कोशिश करे थो, इहो आहे अली इब्न अबी तालिब जो शिया। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो शिया मतलब छा? इमाम हुसैन जे मक़सद जो हामी। मक़सद जो हामी मतलब छा? यजीदियत जो मुखालिफ। यजीदियत जो मुखालिफ माना छा? जेको दीन जो मुखालिफ आहे। पर जेकॾहिं असां चऊं हुसैनी आहियूं ऐं वरी जेके दीन खे पिया था ड्राहिनि पंहिंजे अमल सां, पंहिंजे सियासत सां, पंहिंजे किरदार सां, उन सां जेको आहे दोस्ती हुजे त इहो पाण में ठहंदो ई कोन। तंहिंजे करे ज़रूरी आहे त असां इन मवदत जी हक़ीक़त सम्झूं, छो त असां खां मवदत घुरी वई आहे। मवदत घुरी वई आहे। कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवदत फिल क़ुरबा। इन्हनि खे चयो मां तव्हांखे कोई अजर नथो घुरां, हीअ जेका महिनत कई अथमि, इहो जेको दीन तव्हांजे साम्हूं बयानु पियो थो कयां, हीअ जेको क़ुरान मजीद तव्हांजे साम्हूं तिलावत पियो थो कयां, कोई मूंखे हिन जो अजर माल शाबास
कुछ भी न खपे इल्लल मवद्दत फिल कुर्बा आ मूंखे कुर्बा जी मवद्दत खपे कुरान मजीद में अंबिया जे हवाले सां जेतिरनि बि अंबिया जो ज़िक्र आहे उन्हनि में अक्सर जे हवाले सां हर नबीअ चयो आहे मां तव्हां खां कोई अजुर नथो घुरां इन अजरी इल्ला अल्लाह मुंहिंजो अजुर जेको आहे उहो अलाह खे आहे कुझु आयतूं मुंहिंजी ख़िदमत में पढ़ंदुसि उनजो सबबु छा आहे सबबु इहो आहे त अजुर उन खां घुरबो आहे जंहिं कोई कमु ॾिनो हुजे कमु कजे त अजुर घुरिजे जंहिं जो कमु कयो आहे जंहिं ज़िमेदारी ॾिनी आहे उनजो कमु कयो आहे उन खां अजुर वठिबो ॿिए कंहिंखां थोरी वठिबो मिसाल तौरु हिकिड़ो माण्हू आहे उन घर ठाहिण लाइ हिकिड़ो जेको आहे उहो राज़े खे रखियो आहे हिकिड़े इंजीनियर खे जेको आहे रखियो आहे ताकी उहो नक्शो ठाहे उहो जेको आहे उहो मिसाल तौरु ओसारी करे इहो इंजीनियर कंहिंखां पंहिंजी मज़दूरी वठंदो जंहिं हुनखे ज़िमेदारी ॾिनी आहे पाड़े वारे खां थोरी वठंदो पाड़े वारे वटि अगरि वञे त बाबा जो कमु मां फलाणे जो घर ठाहियां थो तंहिंजे करे जेका मज़दूरी मुंहिंजी तूं ॾे हुजे मां छाजे लाइ ॾियां मां तोखे कमु थोरी ॾिनो आहे जंहिं कमु ॾिनो थी उन खां मज़दूरी वञी वठ हाणे अंबिया खे दीन पहुचाइण जो कमु कंहिं ॾिनो आहे असां त कोन ॾिनो असां न ॾिनो आहे दीन पहुचाइण जो कमु अलाह तबारक व तआला ॾिनो आहे इन करे अंबिया खे बि इहो ई घुरिजे त अवाम खां पंहिंजी मज़दूरी न वठे जंहिं कमु ॾिनो अथसि उन खां वठे जंहिं कमु ॾिनो आहे उन खां वठे अगरि अवाम खां घुरंदो हिन जो मतिलबु आहे त हिन जे सचे हुजण जी पहिरीं निशानी ख़तम थी वई अवाम खां चए थो त मां तव्हांखे हेतिरो सेखारियां थो मां तव्हां वटि दीन आंदो आहे मां तव्हां वटि शरीयत आंदी आहे मां तव्हांखे नसीहत कई आहे महिरबानी करे जेको आहे मुंहिंजे घर में जेको आहे फिर्ज न आहे इहो ॾिजो हिन जो मतिलबु आहे त पहिरीं निशानी आहे त हीअ ग़लति बयानी थो करे अलाह जे तरफ़ां आहे ई कोन हिन करे त अलाह जे तरफ़ां हुजे हा त उन खां घुरे हा न माण्हुनि खां थो घुरे हिन जो मतिलबु आहे त अलाह हिनखे मुक़ररु कयो ई कोन्हे तंहिंजे करे सभु नबी इहो चवंदा विया असां तव्हां खां कोई बि अजुर नथा घुरूं असांजो अजुर आलमीन जे रब ते आहे ॿ टे आयतूं मुंहिंजे ख़िदमत में अर्ज़ कयां जो हिकिड़ो सलवात पढ़ो मोहम्मद हज़रत नूह अलैहिस्सलाम जे हवाले सां घटि में घटि ॿिनि चाहिनि ते छो त पहिरीं शरीयत हज़रत नूह अलैहिस्सलाम ते आई उन खां अॻु में शरीयत न हुई दीन हुयो शरीयत न हुई शरीयत पहिरीं हज़रत नूह अलैहिस्सलाम ते आहे सूरह हूद में हज़रत नूह अलैहिस्सलाम जो इहो जेको आहे उहो कौल नक़ल कयो वियो आहे वया क़ौम हज़रत नूह चयो त पंहिंजी क़ौम खे मुंहिंजी क़ौम ला असअलुकुम अलैहि मालन मां तव्हांखां कोई माल नथो घुरां इन अजरी इल्ला अल्लाह मुंहिंजो अजुर अलाह ते छो त उन ई मूंखे मोकिलियो आहे कमु उन ॾिनो आहे तंहिंजे करे कमु कंदुसि त अजुर उन खां घुरंदुसि तव्हांखां थोरी घुरंदुसि मूंखे कोई माल नथो खपे तव्हांखे मां तव्हांखां माल घुरां ई नथो ॿी सूरह शुआरा आहे जिते अल्लाह तबारक व तआला 5 नबियुनि जो ज़िक्र कयो हज़रत नूह हज़रत लूत हज़रत हूद हज़रत शुएब हज़रत सालेह 5 ई नबियुनि जो कुझु आयतूं तक़रीबन 5-10 आयतूं हर हिकु नबी जो जेके बयानु कयूं ऐं उन्हनि हर हिकु आयत जेके आयतूं सेट आहे उन मां हर हिक में इन नबीअ जो साॻियो ई कौल नक़ल कयो आहे त मां तव्हां कोई अजुर नथो घुरां मुंहिंजो अजुर मुंहिंजे रब ते आलमीन जे रब ते आहे ये सूरह जो है सूरह हूद में हज़रत हूद अलैहिस्सलाम जो जिक्र फिर हज़रत नूह अलैहिस्सलाम जो अर्ज़ कयो वमा असलुकुम अलैहि मिन अजरिन इन सूरत में मां तव्हां खां कोई बजर नथो घुरां मिन अजरिन कोई बजर ज़रे बराबर बि तव्हां खां काई शइ नथो घुरां इन अजरी इल्ला अला रब्बिल आलमीन मुंहिंजो अजर त आलमीन जे रब ते साॻियो जुमिलो आहे जेको सभिनी चयो साॻियो जुमिलो हज़रत नूह चयो इहो साॻियो जुमिलो जेको आहे हज़रत हूद चयो 127 नंबर आयत में साॻियो जुमिलो हज़रत सालेह चयो 144 आयत में साॻियो जुमिलो हज़रत लूत चयो 160 आयत में साॻियो जुमिलो हज़रत शुएब चयो 180 नंबर आयत में
इन करे सभई नबी जॾहिं बि तबलीग करण आया त उन्हनि इहो ई चयो त असां तव्हां खां कोई माल, कोई बि अजर, कोई बि तोहफ़ो, काई बि शइ घुरऊं नथा, छो त असांखे अलाह मुक़ररु कयो आहे, तंहिंजे करे असांजो अजर बि अलाह तबारक व तआला ते। सलवात पढ़ो मोहम्मद व आले मोहम्मद। सिर्फ़ गुज़िरियल नबी न आहिनि, ख़ुदि रसूल अकरम जन जो बि इहो ई ज़िक्र आहे। घटि में घटि 3 आयतूं क़ुरान मजीद में जंहिंमें ख़ुदि रसूल अकरम फरमायो मां तव्हांजो कोई अजर नथो कयो। इन करे त जीअं ॿियनि नबियनि खे अलाह मोकिलियो आहे, हिन खे बि अलाह मोकिलियो। तंहिंजे करे मोकिलियो अलाह आहे त अजर बि उन खां घुरंदो, माण्हुनि खां अजर घुरंदो ई कोन। तंहिंजे करे 3 आयतूं तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां थो ताकि ख़बर पए जेका रसूल अकरम बि उम्मत खां कोई अजर नाहे घुरियो। बाद में ॾिसूं था जेको घुरियो आहे उहो छा आहे, जेको घुरियो आहे उहो छा आहे। पहिरियों ॾिसूं त साॻियो ई नबी उनजो क़ुरान मजीद में ज़िक्र कयो थो वञे, हदीस पंहिंजी जाइ ते, उहो त ख़बर न आहे केतिरे तादाद में हूंदियूं। क़ुरान मजीद में घटि 3 जायुनि ते इन नबीअ लाइ चयो थो वञे त इनखे कोई बि अजर तव्हां खां नथो खपे। पहिरीं आयत जेका सूरह अनाम जी, ला असअलुकुम अलैहि अजरन इन हुवा इल्ला ज़िक्रा लिल आलमीन। नबी चवे थो त मां जेको तव्हांजे साम्हूं क़ुरान मजीद आंदो आहे उहो इन करे कोन आंदो आहे त तव्हांखे क़ुरान ॾेई पोइ तव्हांजो कोई अजर घुरां, न क़ुरान मजीद इन जे लाइ आंदो आहे ताकि आलमीन जे लाइ नसीहत बणिजे। क़ुरान मजीद मां इन करे कोन आंदो आहे तव्हां वटि, जेको मूं ते नाज़िल थियो आहे इन लाइ न आंदो आहे। मां इन करे कोन पियो महिनत कयां क़ुरान मजीद सेखारण जी, सम्झाइण जी, त मां तव्हांखां अजर घुरां, न मां इन करे पियो महिनत कयां ताकि आलमीन जे लाइ क़ुरान मजीद नसीहत आहे, नसीहत बणिजे, अजर नथो घुरां। पहिरीं आयत। ॿी आयत जेका सूरह साद जी आहे ऐं उन में सबब ॿुधायो थो वञे छो अजर घुरबो त आख़िर छा थींदो, पहिरियों नुक़सान कहिड़ो थींदो। कुल मा असअलुकुम अलैहि मिन अजरिन वमा अना मिनल मुतकल्लिफीन। ए नबी तूं हिननि खे चओ मां तव्हां खां कोई अजर नथो घुरां, तव्हां ते कोई बार रखण वारो न आहियां, कोई बि बार रखण वारो न आहियां। इन करे त हर नबी मिसाल तौर चए बाबा ॿियो न त मिसाल तौर जेको आहे मां तव्हांखे ॾिनो आहे, हर जेको आहे मुस्लमान थियण खां अॻु में 100 रुपया ॾियो ऐं हर साल ॿियो न त ॾन में सैयद मिसाल तौर 100 रुपया ॾिजो, त माण्हू चवंदा असांखे आहे ई कोन, तंहिंजे करे जेको आहे असां मुस्लमान किथां थींदासीं, काथो थींदासीं असां मुस्लमान। तंहिंजे करे नबी हिननि खे चयो तव्हां खां कोई अजर नथो घुरां, छो इन करे तव्हां ते को बार रखण वारो मां आहियां ई कोन, तव्हांखे तकलीफ़ में विझण जे लाइ मां आहियां ई कोन, तव्हां खां वठण लाइ न आयो आहियां, तव्हांखे ॾियण जे लाइ आयो आहियां, तव्हांखे कुझु वठण लाइ न आयो आहियां, तव्हांखे कुझु ॾियण आयो आहियां। ही ॿी आयत। 3 आयत जेका मुंहिंजी ख़िदमत में हिकिड़ो त वरी सलवात पढ़ो मोहम्मद वाले। 3 आयत जेको आहे अल्लाह तबारक व तआला काफ़िरनि खे मुखातिब थो करे। अम तसअलुहुम अजरन, छा हिन नबीअ इन्हनि खां कोई अजर घुरियो आहे, हिन काफ़िरनि खां कोई अजर घुरियो आहे। फहुम मिन मग़रिबिन मुस्क़िलून, जंहिं बार जे हेठां ही जेके आहिनि उहे दॿिजी विया आहिनि। नबी हिन खां अजर घुरियो आहे जो बार जे हेठां दॿिजी विया आहिनि, न। मां तव्हां खां कोई अजर नथो घुरां हिन क़ुरान ते, क़ुरान हिन करे आंदो अथमि ताकि आलमीन जे लाइ नसीहत बणिजे। मां तव्हां खां अजर नथो घुरां, मां तव्हां ते कोई बार रखण वारो न आहियां। क़ुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला मुखातिब थी फरमाए थो छा हिन काफ़िरनि खां कोई अजर घुरियो आहे जे बार जे हेठां दॿिजी विया आहिनि। तंहिं करे न नबी असांजो अजर थो घुरे, न गुज़िरियल नबी अजर था घुरनि, छो इन करे त उसूल वाज़े आहे, जंहिं मोकिलियो अथनि अजर उन खां घुरनि, मज़दूरी उन खां घुरनि। अवाम त हुननि खे मुक़ररु कयो कोन्हे, बल्कि अवाम त जेको आहे उहो पहिरियों मरहले में पियो मुखालफ़त कई आहे। जेको मुखालफ़त करे अजर किथां ॾींदो, जेको मुखालफ़त करे अजर किथां ॾींदो, तंहिंजे करे उन खां अजर। हाणे इहो अजर नथो घुरां, अजर नथो घुरां, हाणे वरी जेको आहे उहो चए थो अजर घुरां थो, हाणे वरी चए थो अजर घुरां थो। ऐं हिकिड़ो बि न, आयतूं 2 में 2 शयूं थो घुरां, 2 शयूं थो घुरां। पहिरीं कहिड़ी शइ आहे? पहिरीं इहा साॻी शइ आहे, कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्ला मवद्दत फिल क़ुरबा। हिननि खे चयो मां अजर नथो घुरां पर क़ुरबा जी
मवदत घुरां कुर्बा जी मवदत घुरां थो इहो छा थी वेंदो नथो घुरां मुंहिंजो अजर अलाह ते आहे छो त मोकिलियो मूंखे मां तव्हां ते ॿार रखण वारो न आहियां छा हिन नबीअ तव्हां ते को ॿार रखियो आहे जो तव्हां मुस्लमान नथा थियो हुनजे हेठां दॿिजी विया आहियो हाणे वरी नबी चए थो मां घुरां थो घुरां छा थो कुर्बा जी मवदत ईअं ई आहे जीअं असां चऊं त बाबा हिकिड़ो जेको आहे असां वटि सियासतदान थींदा आहिनि पोइ वरी जेको आहे बाबा मां वॾियूं तव्हां ते कुर्बानियूं ॾिनियूं पोइ छा कजो मूं वारो जेको पुटु आहे हुनखे जेको आहे पंहिंजो क़ाइद करार ॾिजा ज़ाती मसइलो थी वियो ज़ात परस्ती थी वई ख़ानदान परस्ती थी वई लेकिन नबी चवे थो मां तव्हां खां अजुर घुरां थो ऐं छा थो घुरां कुर्बा जी मवदत ही पहिरियों आहे ॿियो बजर आहे ॿी छा आहे शइ कुल मां असअलुकुम अलैहि मिन अजरिन इल्ला मन यत्तखिज़ इला रब्बिही सबीला मां ॿिए कंहिंखां अजुर नथो घुरां उन खां थो जेको चाहे थो त अल्लाह जे तरफ़ रस्तो अख़्तियार करे छा मतिलबु हिकिड़ो इहो आहे त मुंहिंजे कुर्बा सां मवदत करियो ॿियो अजुर इहो थो घुरां त अल्लाह जे तरफ़ वञण वारो रस्तो अख़्तियार कयो ही बि अजुर हू बि अजुर चई सभई नबियुनि चयो त नथो घुरां रसूल करम चयो नथो घुरां 3 दफ़ा चई हाणे वरी 2 दफ़ा चए थो घुरां थो ॻाल्हि सम्झ में अचण जी आहे जेको नबी चए नथो घुरां ऐं ईअं बि न आहे त जेको आहे ही कोई रिवायत आहे गोलियूं वेठा सनद कीअं त कंहिं रिवायत कयो हुजे न क़ुरान मजीद जूं आयतूं आहिनि जंहिंजे ज़हर ज़बर में फ़र्क़ु न आहे जंहिंजे के लफ़्ज़ में फ़र्क़ु न आहे जंहिंजे के हर्फ़ में फ़र्क़ु न आहे जीअं नाज़िल थियो आहे उअं ई मौजूदु आहे जॾहिं नाज़िल थियो आहे ईअं ई मौजूदु आहे त आख़िर इहो कीअं पाण में ठहंदो जी हाणे ज़रा गौर फरमाइजो पहिरियों अजुर जेको घुरियो वियो आहे ॿियो अजुर जेको घुरियो वियो आहे तव्हां ॿिन्ही खे जमो कयो मां तव्हां खां अजुर नथो घुरां सवाइ इन जे त अल्लाह ॾांहुं वेंदड़ रस्तो अख़्तियार कयो पंहिंजी मर्ज़ीअ सां मां तव्हां कोई अजुर नथो घुरां हा इहो घुरां थो त अल्लाह ॾे वेंदड़ रस्तो अख़्तियार कयो ॿियो अजुर इहो थो घुरां त मुंहिंजे कुर्बा सां मवदत कयो हाणे जरा गौर फरमायो हिकिड़ो भलो उस्ताद आहे हुन जेको आहे पंहिंजे ख़ुलूस सां पढ़ायो आहे कंहिं शागिर्द मिसाल तौरु 5 साल 8 साल 10 साल हुन वटि पढ़ियो पढ़ण खां पोइ हुन वटि अचे थो ऐं चवे थो साईं तव्हां एतिरी महिनत कई आहे एतिरी तकलीफ़ फरमाई मूंखे जेको आहे तव्हां पढ़ायो मुंहिंजूं ग़लति ॻाल्हियूं बि तव्हां सब्र सां बर्दाश्त कयूं मुंहिंजी दिलि चवे थी तव्हांखे कुझु जेको आहे उहो शुक्रिया तौरु कुझु ॾियां अगरि असां जहिड़ो उस्ताद हूंदो चवंदो हा बाबा फलाणी शइ घर पहुचाए वञ लेकिन जेकॾहिं वाकई ख़ुलूस वारो उस्ताद हूंदो त उहो छा चवंदो आहे ख़ुलूस वारो उस्ताद इहो चवंदो आहे त बाबा मूंखे नथो खपे हा जेको मां तोखे सेखारियो आहे बसि इन ते हलंदो रहिजांइ इहो ई मुंहिंजो अजुर आहे मुंहिंजो ॿियो कोई अजुर कोन्हे मां जेका तोखे तालीम ॾिनी आहे जेको सेखारियो आहे इन सिखायल रस्ते ते हलंदो रहो इहो ई मुंहिंजो अजुर आहे हाणे इहो जेको अजुर घुरे थो इहो हिनखे कोई अजुर खपे थो हिन ताईं कोई पहुचंदो हिन ताईं कोई कोन पहुचंदो लेकिन वरी पको करणु चाहे थो त जेको रस्तो मूं तोखे ॾेखारियो आहे हिकिड़ो त रस्तो पाण भलो आहे तंहिंजे करे पाण अख़्तियार कर पर जेकॾहिं अञा बि न त घटि में घटि मुंहिंजो ख़्यालु कर मां तोखे पढ़ायो आहे ऐं मां तव्हां खां अजुर इहो ई थो घुरां त हिन रस्ते ते हल ॿियो मूंखे रस्तो नथो खपे मिसाल तौरु बाबे जेको आहे उहो पालियो आहे वॾो थियो आहे हाणे आयो आहे बाबा साईं जेको आहे तव्हां हेतिरी मुंहिंजी महिनत कई जेको आहे ख़िदमत कई मां तव्हांजी का ख़िदमत करणु चाहियां थो बाबो छा चवंदो बाबो चवंदो मूंखे नथो खपे ॿी का शइ हा जेके मूं तोखे आदाब सेखारिया आहिनि इन्हनि आदाब सां ज़िंदगी गुज़ार इहो ई मुंहिंजो अजुर आहे रसूल अकरम बि इहो ई था फरमाइनि मां तव्हां खां कोई अजुर नथो घुरां लेकिन तव्हांजो भलो उस्ताद आहियां अगरि तव्हां आया ई आहियो त तव्हां हेतिरी महिनत कई मज़दूरी कई तव्हां
मूंखे कोई अजुर ॾियणु चाहियो था त अजुर इहो ई ॾियणु चाहियो था जेसि ताईं मां तव्हांखे रस्तो ॾेखारियो आहे उन ते हलंदा रहो, इहो ई मुंहिंजो अजुर आहे, इहो ई मुंहिंजो अजुर आहे। तंहिंजे करे रसूल अकरम छाजो रस्तो ॾेखारियो? अलाह ताला जो रस्तो सिरात मुस्तक़ीम। तंहिंजे करे रसूल अकरम फरमाइनि था मूंखे कोई अजुर नथो घुरे, मां तव्हांजो कोई पैसो नथो घुरां, मां तव्हांखो कोई माल नथो घुरां, मां तव्हांखे कोई ख़िदमत नथो घुरां, सवाइ हिन जे जेको मां तव्हांखे रस्तो ॾेखारियो आहे अलाह ताईं वञण जो, इहो रस्तो अख़्तियार कयो, इहो ई मुंहिंजो अजुर आहे। हाणे इहा त सम्झ में अची वई। तंहिंजे करे क़ुर मजीद 3 आयत में वरी फरमायो मा सअलतुकुम मिन अजरिन फहुव लकुम, जेको असां तव्हांखे अजुर घुरियो आहे इहो नबीअ जे फ़ाइदे में कोन्हे, तव्हांजे फ़ाइदे में आहे। मा सअलतुकुम मिन अजरिन, जेको असां तव्हांखे अजुर घुरियो आहे, ख़बरदार इहो न सम्झो नबीअ खे कोई फ़ाइदो आहे। फहुव लकुम, हिन जो फ़ाइदो तव्हांखे आहे। अगरि अलाह ताईं पहुचण वारो रस्तो अख़्तियार कंदो त नबीअ खे कोई फ़ाइदो कोन्हे, तव्हांखे फ़ाइदो पवंदो, तव्हां ख़ुदा ताईं पुॼी वेंदो। इन करे नबी जेको चवे थो अजुर नथो घुरां, उहो पंहिंजे लाइ थो चवे, लेकिन जेको चवे थो घुरां थो उहो तव्हांजे ऐं असांजे लाइ, उम्मत लाइ चवे थो त ए मुंहिंजी उम्मत, मुंहिंजो अजुर इहो आहे त मुंहिंजे ॿुधायल रस्ते ते हलंदा रहो। हाणे इहो त सम्झ में अची वियो। हाणे ॿी ॻाल्हि आहे, उहा इहा आहे त सलवात पढ़ो मोहम्मद वाले। हाणे वरी ॿियो अजुर, मां तव्हांखां अजुर नथो घुरां, मुंहिंजो क़ुर्बा जी मवदत, क़ुर्बा जी मवदत, उहो रस्तो इख़्तियार कयो जेको अलाह ॾांहुं वञे थो। इहे 2 शयूं या हिकिड़ी शइ आहे? अगरि 2 सम्झंदो त पोइ गड़बड़ थींदी। पहिरियों चयो वियो त उहो रस्तो अख़्तियार कयो जेको अलाह ताईं पहुचे थो। हाणे हुनजी वज़ाहत कई थी वञे त रस्तो आहे छा। पहिरीं में इहो बयानु कयो वियो, रसूल अकरम फरमाए थो त मां तव्हांखे जेको रस्तो ॾेखारियो आहे उहो रस्तो अख़्तियार कयो, इहो ई मुंहिंजो अजुर आहे। ऐं हाणे फरमायो थो वञे त इहो रस्तो आख़िर आहे छा, इहो कहिड़ो रस्तो आहे? जेको रस्तो जेको रोड त आहे ई कोन, आख़िर रस्तो आहे छा? अगरि मुंहिंजे अहले बैत सां तव्हां मवदत रखी त इहा मवदत ई उहो रस्तो आहे जेको तव्हांखे ख़ुदा ताईं पहुचे। तंहिंजे करे पंहिंजे लाइ कुझु नथो घुरां, तव्हांजे लाइ घुरां थो। मा सअलतुकुम अजरन फहुव लकुम, तव्हांजे लाइ घुरां थो, ऐं तव्हांजे लाइ घुरां इहो थो त अलाह जे तरफ़ वञण वारो रस्तो अख़्तियार कयो, ऐं अलाह जे तरफ़ वञण वारो रस्तो इहो मुंहिंजे क़ुर्बा जी मवदत अथव। हाणे अॻे मरहलो इहो आहे त हिकिड़ी आहे मुहबत, हिकिड़ी आहे मवदत, हिननि में फ़र्क़ु आहे या न? ऐं फ़र्क़ु आहे त फ़र्क़ु आहे छा बुनियादी? मवदत ऐं मुहबत में कहिड़ो फ़र्क़ु आहे? मुहबत कोन घुरी वई आहे, मवदत घुरी वई आहे। ऐं इहो बि तव्हांजे ज़हन में हुजणु खपे, मुहबत थी वेंदी आहे, मवदत कबी आहे। मवदत कबी आहे, इरादे सां, इख़्तियार सां। तंहिंजे करे त घुरियो वियो न त मवदत करियो। अगरि इख़्तियार में न हुजनि हा त छो घुरी वञे हा? अगरि इंसान जे इख़्तियार में न हुजे हा त छो घुरी वञे हा? इंसान खे चए केरु माण्हू बाबा तुंहिंजे दिलि जी धड़कण जेको आहे एतिरी घटि थी वई आहे, महिरबानी करे हिनखे वधाए, मुंहिंजे वस में कोन्हे, मां छा कंदुसि, मुंहिंजे वस में कोन्हे। अगरि मुहबत बे इख़्तियार आहे ऐं मवदत बि बे इख़्तियार आहे त मवदत घुरी न वञे हा। ऐं मुहबत जीअं त बे इख़्तियार आहे, तंहिंजे करे घुरी वई कोन्हे मुहबत। मुहबत हमेशह थी वेंदी आहे, जंहिंखे चवंदा दिलि हमेशह लॻी वेंदी आहे, दिलि लॻी वेंदी आहे ऐं मवदत कई वेंदी आहे। दिलि लॻी वेंदी आहे, मवदत कई वेंदी आहे। लेकिन दिलि लॻण जा, मुहबत जा बि सबब ज़रूर आहिनि, बेसबब कोन थींदी, बग़ैर सबब जे दिलि कंहिंसां कोन लॻंदी आहे। सबब आहिनि, लेकिन जिते बि उहो सबब हूंदो इंसान जी दिलि ख़ुदि ब ख़ुदि लॻी वेंदी आहे। इंसान जे वस में न आहे त दिलि लॻाए या न लॻाए। मिसाल तौरु पहिरीं शइ जेको आहे उहो कमाल आहे। जंहिं बि शइ में कमाल हूंदो आहे, दिलि अलाह अहिड़ी ख़ल्क़ आहे जो कमाल जे ॾाढो झुके थी। तंहिं करे जंहिं बि शइ में कमाल हूंदो दिलि ख़ुदि ब ख़ुदि झुकी वेंदी। मिसाल तौरु कंहिं में इल्म जो कमाल आहे, ख़बर पए थी इंसान खे इल्म जो कमाल आहे, ख़ुदि ब ख़ुदि दिलि झुकंदी आहे। मिसाल तौरु कंहिं में जेको आहे कुदरत जो कमाल आहे, ॿियो न त कंहिं में कंहिं जेको आहे ख़ूबसूरती जो कमाल आहे, दिलि लॻी थी वञे, इहो लॻाई बि न आहे या थी वेंदी आहे।
तंहिंजे करे जंहिंमें बि कोई कमाल आहे दिलि ख़ुदि ब ख़ुदि हुन सां लॻी वेंदी आहे। इन में दिलि न दीन ॾिसंदी आहे, न मज़हब ॾिसंदी आहे, न क़ौम ॾिसंदी आहे, न क़बीलो ॾिसंदी आहे, न सक़ाफ़त ॾिसंदी आहे। जिते बि कमाल ॾिसंदी आहे उते दिलि लॻी वेंदी आहे। तंहिंजे करे तव्हां ॾिठो हूंदो अहले बैत सां दुनिया जो हर इंसान मुहबत करे थो। आख़िर छो? दीन ॿियो अथसि, मज़हब ॿियो अथसि। घणा अहिड़ा बि आहिनि जेके ख़ुदा खे बि कोन था मञनि, लेकिन अहले बैत सां मुहबत आहे। छाजे करे? छो? इन करे त अहले बैत में कमाल आहे। इल्म जो कमाल, शुजाअत जो कमाल, सखावत जो कमाल, सब्र जो कमाल, अदालत जो कमाल, किरदार जो कमाल। ऐं दिलि इंसान जी अहिड़ी आहे, हर इंसान जी चाहे कंहिं बि दीन मज़हब जो हुजे, दिलि अहिड़ीअ जो कमाल सां लॻंदी आहे। हाणे जंहिं जे साम्हूं अहले बैत जो कमाल वाज़िह थींदो, दिलि ख़ुदि ब ख़ुदि लॻी वेंदी। हाणे जॾहिं ईअं आहे, पहिरियों सबबु मुहबत जो कंहिंमें कमाल जो हुजणु। ॿियो सबबु कंहिंजो एहसान आहे। अॻे अगरि एहसान कयो आहे तॾहिं बि जंहिं एहसान कयो आहे उनजे साम्हूं दिलि झुकंदी आहे। मिसाल तौर रोड एक्सीडेंट में कंहिं जेको आहे उहो हादसो थी पियो ऐं जेको आहे ज़ख़्मी थी अस्पताल पहुतो, हिनखे जो आहे खून जी ज़रूरत आहे, कंहिं अची हिन जी ज़रूरत पूरी कई। एहसान कयो। जंहिं एहसान कयो दिलि ख़ुदि ब ख़ुदि उनजे आॾो झुकंदी आहे। ॿियो न त इंसान चाहींदो आहे त शुक्रियो अदा कयांसि। तंहिंजे करे पहिरियों सबबु मुहबत जो कमाल आहे। ॿियो सबबु जेको आहे एहसान आहे। टियों सबबु मुहबत जो उहो इहो आहे त अॻियों अगरि मुहबत करे थो ऐं ख़बर पई इहो मूंसां मुहबत करे थो, झुके थो, त आख़िर ख़ुदि ब ख़ुदि हिन जी दिलि बि उन सां लॻी वेंदी आहे। यानी छा? मुहबत खे छिकींदी आहे। मुहबत खे छिकींदी आहे। हाणे पहिरियों कमाल, ॿियो एहसान, टी मुहबत। तंहिंजे करे जिते बि इहे टे शयूं हूंदियूं उते दिलि ख़ुदि ब ख़ुदि लॻंदी। लेकिन मवदत कबी आहे, लॻंदी आहे ई कोन, दिलि लॻंदी कोन, ख़ुदि ब ख़ुदि न मुहबत थी वेंदी, मवदत करणी पवंदी। ज़रा गौर फरमाइजो। ॿी सिफ़त जेको आहे न ॿिन्ही जी ॿियो फ़र्क़ु थो ॿुधायां। मुहबत सिफ़तुनि सां थींदी आहे ऐं मवदत ज़ात सां थींदी। मुहबत सिफ़तुनि सां थींदी आहे ऐं मवदत ज़ात सां कबी आहे। मिसाल तौर हाणे अर्ज़ु कयूं अली इब्न अबी तालिब सां दिलि छो थी लॻे? इन करे त इल्म में बुलंद आहे। अलीअ सां मुहबत छाजे करे आहे? छो त इल्म में बुलंद आहे। इन करे इल्म सिफ़त आहे। अलीअ सां मुहबत छो आहे? इन करे त सखावत में बुलंद आहे। सखावत सिफ़त आहे। अलीअ सां मुहबत छो आहे? इन करे त शुजाअत में मथां आहे। शुजाअत सिफ़त आहे। मिसाल तौर अली इब्न अबी तालिब सां मुहबत छो आहे? इन करे त आदिल आहे। अदालत सिफ़त आहे। तंहिंजे करे जेका बि शइ जेका दिलि सिफ़तुनि सां लॻे उहा मुहबत थींदी आहे ऐं मवदत सिफ़तुनि सां न आहे, उहा ज़ात सां आहे। मवदत ज़ात सां आहे, मुहबत सिफ़तुनि सां आहे। हाणे वापसि वराए वांगुरु पुछां थो, मुंहिंजी अली इब्न अबी तालिब सां मुहबत छो आहे? इन करे त अली इल्म में बुलंद आहे। इहो इल्म सां मुहबत थी या अलीअ सां? इहो अलीअ सां मुहबत थी अलीअ जी ज़ात सां या इल्म सां? या इल्म सां मुहबत आहे या अलीअ सां मुहबत न आहे। हिन जो मतिलबु आहे जिते बि अहिड़ो इल्म हुजे या दिलि लॻी वञे, अली हुजे या ॿियो केरु हुजे। तंहिंजे करे इहा इल्म सां मुहबत आहे, अलीअ सां मुहबत न आहे। इन करे अलीअ सां मुहबत आहे छो त अलीअ वटि शुजाअत आहे या शुजाअत सां मुहबत आहे, अलीअ सां मुहबत न आहे। इन करे मुहबत आहे छो त अली सखी आहे या सखावत सां मुहबत आहे, अलीअ सां मुहबत न आहे। सिफ़तुनि सां मुहबत असुल में सिफ़तुनि सां मुहबत आहे, ज़ात सां आहे कोन। ज़ात सां आहे कोन। हाणे हिकिड़ो ईसाई अलीअ सां मुहबत करे थो अदालत जे करे, ऐं मां बि अदालत जे करे मुहबत कयां, पोइ ईसाई में फ़र्क़ु कहिड़ो थियो?
हिकिड़ो हिंदू मोहब्बत करे इमाम हुसैन सां मज़लूमियत जे करे, मां बि मज़लूमियत जे करे मोहब्बत कयां, पोइ हिंदू ऐं मूं में फ़र्क़ु कहिड़ो थियो? फ़र्क़ु कहिड़ो थियो? तंहिंजे करे क़ुरान मजीद मोहब्बत नथो घुरे, मवद्दत घुरे थो। सिफ़तुनि सां मोहब्बत, असुल में ज़ात सां मोहब्बत थींदी कोन्हे। ऐं क़ुरान मजीद छा थो करे? कुल ला असलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल क़ुरबा, क़ुरबा सां मोहब्बत, क़ुरबा सां मवद्दत, यानी छा? मुंहिंजे ज़ात सां मोहब्बत। क़ुरान चए थो अलीअ जी सिफ़ात सां मोहब्बत हर को कंदो, तुंहिंजी ज़िम्मेदारी आहे अलीअ जी ज़ात सां मोहब्बत कर। रसूलुल्लाह जे सिफ़ात सां मोहब्बत हर को कंदो, तुंहिंजी ज़िम्मेदारी आहे त रसूल जी ज़ात सां मोहब्बत कर। हुसैन जे सिफ़तुनि सां मोहब्बत ऐं किरदार सां मोहब्बत हर को कंदो, तुंहिंजी ज़िम्मेदारी आहे त हुसैन जी ज़ात सां मोहब्बत कर। ज़ात सां मोहब्बत जो नालो मवद्दत आहे। ज़ात सां मोहब्बत जो नालो मवद्दत आहे। हाणे असां त सिफ़तूं ॾिसूं था उन्हनि जूं, असांजे साम्हूं त अली इब्न अबी तालिब जो इल्मी आहे, रसूल अकरम जी रहमत ई आहे, इमाम हुसैन जो सबरी आहे, शुक्री आहे। असां ज़ात सां मोहब्बत कीअं कंदासीं? असां ताईं त हुननि जूं सिफ़तूं ई पहुचनि थियूं, सिफ़तूं ई पहुचनि थियूं त सिफ़तुनि सां मोहब्बत थींदी। असां ताईं ॻाल्हि पहुचे थी, असां ताईं किसो पहुचे थो, असां ताईं तारीख़ पहुचे थी, असां ताईं किरदार पहुचे थो, तंहिंजे करे मोहब्बत सिफ़तुनि सां थींदी, ज़ात सां कीअं मोहब्बत थी? इहो ई असुल मसइलो आहे, इहो ई असुल मसइलो आहे जेको सम्झण जो आहे। जीअं त असां मवद्दत खे कोन सम्झो आहे, तंहिंजे करे मोहब्बत जी दावा कयूं था। अहल बैत सां मोहब्बत आहे, बाबा हिन में तुंहिंजो कहिड़ो कमाल आहे, इन मोहब्बत में तुंहिंजो कहिड़ो कमाल आहे? इहो त अहल बैत जो कमाल आहे जंहिं तुंहिंजे दिलि खे छिकियो आहे। इहो त तुंहिंजो फेल आहे ई कोन, या त मोहब्बत थी वई आहे तुंहिंजी, या दिलि तुंहिंजी अहल बैत सां ख़ुदि ब ख़ुदि लॻी वई आहे। इहो त तुंहिंजे कमाल आहे ई कोन, इहो अहल बैत जो कमाल आहे। तुंहिंजो कमाल तॾहिं आहे जॾहिं अहल बैत सां मवद्दत करे, पोइ आहे तुंहिंजो कमाल। हाणे मवद्दत छा आहे? मवद्दत छा आहे? जीअं अॼुकल्ह मवद्दत ज़ात सां आहे, सिफ़त सां आहे कोन, मवद्दत ज़ात सां। ज़ात सां कीअं थींदी मवद्दत? क़ुरान में हुननि जे लाइ मिसाल ॾिनो आहे, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। इन्हनि खे चयो अगरि तव्हां चाहियो था अल्लाह तव्हां सां मोहब्बत करे, पोइ छा कयो? पैरवी कयो, इताअत कयो। इताअत कंदो पोइ छा थींदो? युहिब्बुकुमुल्लाह, पोइ अल्लाह तव्हां सां मोहब्बत कंदो, पोइ अल्लाह तव्हां सां मोहब्बत कंदो। मूंखे मवद्दत करणी आहे रसूलुल्लाह सां, मूंखे मवद्दत करणी आहे अली इब्न अबी तालिब सां, छा कयां? इन्हनि जी फर्मा बरदारी कर। जॾहिं इन्हनि जी फर्मा बरदारी कंदे, इताअत कंदे, त इन्हनि जे दिलि में पैदा थींदी तुंहिंजे लाइ मोहब्बत। पीउ आहे, ॿ पुट अथसि, हिकिड़ो फर्मा बरदार, हिकिड़ो नाफ़रमान। मोहब्बत हुन जे लाइ थींदसि जेको फर्मा बरदार। इन करे फर्मा बरदारी ऐं इताअत अॻे जे दिलि में मोहब्बत पैदा कंदी आहे। फर्मा बरदारी, इताअत अॻे जे दिलि में मोहब्बत पैदा कंदी आहे। हाणे जॾहिं असां इताअत कई अहले बैत जी, त अहले बैत जे दिलि में असांजे लाइ पैदा थी मोहब्बत। कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। इताअत कंदो त मोहब्बत थींदी। असां कई इताअत, अहले बैत जे दिलि में पैदा थी असांजे लाइ मोहब्बत। या जेका अहले बैत जे दिलि में असांजे लाइ मोहब्बत पैदा थी आहे, या असां जहिड़ी मोहब्बत न आहे जेका थी वई आहे। न, असां इताअत कई आहे त मोहब्बत थी आहे। असां इताअत कई आहे त हुननि जे दिलि में मोहब्बत पैदा थी आहे। हाणे जॾहिं हुननि जे दिलि में मोहब्बत पैदा थींदी, हुननि जे रूह में असांजी मोहब्बत पैदा थींदी, त हुननि जो रूह असांजे रूह जी अची कंदो सरपरस्ती। जॾहिं हुननि जो रूह असांजी सरपरस्ती कंदो, इन जो नालो विलायत आहे। जॾहिं हुननि जो रूह, हुननि जो वजूद असांजे वजूद जी करे सरपरस्ती
इन जो नालो आहे विलायत। ऐं जॾहिं हू असांजे मथां अची विलायत कनि, असांजे दिलि में जेका मुहबत पैदा थिए, इन जो नालो आहे मवदत। इन जो मतिलबु आहे शुरूआत किथां थींदी? शुरूआत थींदी इताअत सां। इताअत इंसान जे वस जी ॻाल्हि आहे। इताअत कंदो त अहिड़े ॿिए जे दिलि में मुहबत पैदा थींदसि। इहा जेका हुनजी मुहबत आहे असांजे लाइ, इहा हुननि जी विलायत आहे। हुननि जी जॾहिं विलायत असांजे मथां अची थी वञे, सरपरस्ती अची थी वञे, पोइ असांजे दिलि में हुननि जे लाइ मुहबत पैदा थी थी। पोइ इहा सिफ़तुनि सां मुहबत न थी, या हुनजे ज़ात सां मुहबत थी। इल्म सां मुहबत हुई अॻ में, लेकिन वरी मां मुस्लमान ई कोन हुयुसि। हुनजे शुजाअत सां मुहबत हुई, वरी मां अलाह खे मञण वारो कोन हुयुसि। लेकिन जॾहिं इताअत कंदुसि, हिन जो मतिलबु आहे त पहिरियां त थींदुसि मञण वारो। मञण वारो थियण खां पोइ कंदुसि इताअत। इताअत कंदुसि, हाणे हुननि जे दिलि में पैदा थी मुहबत। इन मुहबत अची मुंहिंजी सरपरस्ती कई। इन सरपरस्ती जो नालो विलायत आहे। हुननि जे विलायत जे नतीजे में मुंहिंजे दिलि में जेका मुहबत पैदा थी, इन जो नालो आहे मवदत। छो त इहा हुनजी सिफ़तुनि सां आहे कोन, इहा हुननि जे ज़ात सां, इहा हुननि जे ज़ात सां आहे। तव्हां मिसाल वठो, हुननि जी वजूद सम्झो चकमक जो मिसाल आहे। असांजो वजूद जेको आहे छा आहे? लोह जो मिसाल आहे। चकमक लोह खे छिकींदी आहे, लेकिन कॾहिं छिकींदी? जॾहिं लोह चकमक जे दायरे में अचे। दायरे खां ॿाहिरि रहियो, चकमक कोन छिकींदसि। चकमक कोन छिकींदसि। चकमक तॾहिं छिकींदसि जॾहिं दायरे में अचे। इहो अहले बैत जो दायरो छा आहे? इन दायरे जो नालो आहे इताअत। अहले बैत जे इताअत जे दायरे में जॾहिं इंसान ईंदो, हाणे जेको आहे हुननि जी दिलि में असांजी मुहबत पैदा थींदी। हुननि जे दिलि में मुहबत यानी कशिश, इन जो नालो विलायत आहे। ऐं पोइ असांजे दिलि में पैदा थींदी मुहबत, इन जो नालो आहे मवदत। तंहिंजे करे मवदत कई वेंदी आहे। इताअत कंदो त मवदत थींदी, इताअत न कंदो त मवदत थींदी कोन। सलवात पढ़ो मोहम्मद वाले। जीअं इताअत वधंदी वेंदी, हिन जो मतिलबु छा थींदो? हिन दायरे में इंसान वेंदो, वेझो थींदो चकमक जे। इताअत वधंदी वेंदी, इहो लोह जेको आहे उहो चकमक जे वधीक वेझो थींदो वेंदो। जॾहिं इताअत कमाल ते पहुचंदी, इन जो मतिलबु छा आहे? त वेझड़ाइप कमाल ते पहुची वेंदी। वेझड़ाइप कमाल ते पहुती, इन जो मतिलबु छा आहे? हाणे लोह जेको आहे चकमक सां लॻी वियो हले। हाणे जॾहिं लोह चकमक सां लॻी वियो, हाणे लोह जे इख़्तियार में आहे कोन त पाण जुदा थी वञे। हाणे लोह जे इख़्तियार में आहे कोन त पाण जुदा थी वञे। हा, जेसि ताईं परे आहे तेसि ताईं जुदा थी सघे थो। जुदा थियण जो तरीक़ो छा आहे? इताअत छॾे ॾे, जुदा थी वेंदो हले। फर्मा बरदारी छॾे ॾे, नाफ़रमानी करणु शुरू करे। नाफ़रमानी करणु शुरू कंदो, यानी छा? दायरे मां निकिरी वेंदो हलियो। तंहिंजे करे जेसि ताईं इंसान जी इताअत कमाल ते न पहुती आहे, यानी छा? हुनजो वजूद जेको आहे उनजे चकमक सां असांजो वजूद न लॻो आहे, तेसि ताईं त इख़्तियार आहे इंसान खे। लेकिन जॾहिं लॻी वियो हलियो, हाणे इंसान जे वस में आहे ई कोन त इन्हनि खां जुदा थिए। इन्हनि खां जुदा थिए, बल्कि थींदो छा? थींदो इहो त जॾहिं इहो लोह चकमक सां लॻी वेंदो आहे, हाणे तव्हां ॾिसंदा उन लोह में बि उहे असर अची वेंदा आहिनि जेके चकमक जा हूंदा आहिनि। उहे असर अची वेंदा आहिनि जेके चकमक जा हूंदा आहिनि। चकमक बि छिकींदी आहे, हाणे लोह में बि कशिश पैदा थींदी। लेकिन इहो यादि रखणु खपे, इहो लोह में कशिश पंहिंजी आहे ई कोन, इहा चकमक जी ॾिनल अथसि। इहा लोह में कशिश पंहिंजी आहे ई कोन, या कशिश ॾिनल चकमक जी अथसि। सलमान मिन्ना अहलल बैत, सलमान असां अहले बैत मां आहे। हिन जो मतिलबु छा आहे? पहिरियां इहो ॾिसो, सलमान ॿुधाए थो तारीख़ में 9-10 सालनि जो हिन ईसाइनि खां ॿुधो रसूल अकरम जूं सिफ़तुनि में हिन जी दिलि लॻी वई, यानी छा? मुहबत पैदा थियसि। मवदत न, मुहबत पैदा थियसि। हाणे सलमान निकिरे थो ॻोल्हण ते, रसूल अकरम ॻोल्हण में।
कॾहिं शाम वञी पहुतो, कॾहिं अंताकिया तुर्की वञी पहुचो, कॾहिं जो कंहिं ईसाई आलिम वटि, कॾहिं कंहिं यहूदी आलिम वटि वञी ख़िदमत कंदो रहे थो, हुन खां पुछंदो रहे थो। थींदे थींदे जॾहिं हिनखे तक़रीबन कोई 150 साल रुलंदो रहियो, 150 सालनि रुलण खां पोइ 5 हिजरीअ में अची मदीने पहुतो। रसूल अकरम जन मदीने पहुची चुका, 5 साल थी चुका। 5 साल में अची सलमान मदीने पहुतो। लेकिन मदीने में तव्हांखे जेका सलमान बदर में नज़र कोन ईंदो, हिन करे त हुयो ई कोन वीचारो। उहो में कोन नज़र ईंदो जंग में, हिन करे त हुयो ई कोन। उहो त आयो 5 हिजरीअ में। हाणे जीअं सलमान पहुतो त ज़ाहिरा मोहब्बत हुयसि न, 150 साल जो रुलंदो रहियो आहे, बग़ैर मोहब्बत जे त कोन्हे, बग़ैर मोहब्बत जे न आहे। लेकिन अचण सां रसूल अकरम कोन फरमायो असलमान मिन्ना अहल बैत, अचण सां कोन फरमायो। कॾहिं फरमायो जॾहिं हिन अहल बैत जी इताअत करणु शुरू कई, रसूलुल्लाह जी इताअत, अली इब्न अबी तालिब जी इताअत, हज़रत फातिमा ज़हरा जी इताअत, एतिरे क़दुरु इताअत में अॻिते वधी वियो जो ॼण त हिननि खां जुदा थींदो ई कोन हो। कंहिं सलमान खे चयो, सलमान घर कोन थो ठाहे पंहिंजो, तुंहिंजो को घर आहे कोन। कॾहिं जेको आहे उहो अली ज़हरा जे दरवाज़े ते वेठो आहे, कॾहिं जेको आहे मस्जिद में सुतो पियो आहे, मुंहिंजी दिलि चाहे थो तोखे हिकिड़ो घर ठाहे ॾिए। सलमान जो मूंखे ज़रूरत न आहे। हुन सम्झो शायदि ज़ाहिदाना हू चवे थो, तंहिंजे करे चई त मां मूंखे ख़बर आहे त तव्हांखे कहिड़ो घर खपे, एतिरो छित मथे हुजे जो बीहे त तुंहिंजो सिर छित सां लॻे, ऐं एतिरो नंढो हुजे जो सुम्हे त पेर हिकिड़ी भित सां त मथो ॿी भित सां लॻे। सलमान जो मूंखे ज़रूरत न आहे। छो ज़रूरत न आहे? ज़रूरत हिन करे न आहे त घर हूंदो त कुझु न कुझु वक़्तु तोड़े घर खे ॾियणो पवंदो, घर खे ॾियणो पवंदो, त हिन दर खां जुदा थियणो पवंदो, हिन दर खां जुदा थियणो पवंदो। ऐं सलमान चए थो अहिड़ो मूंखे घर नथो खपे जेको हिन दर खां जुदा करे। एतिरे जॾहिं इताअत में अची वियो, हाणे रसूल अकरम फरमाए असलमान मिन्ना अहलल बैत। हिन जो शान नुज़ूल बि ॾिसो। शान नुज़ूल छा आहे? जंग खंदक जो इहो मौक़ियो आयो, रसूल अकरम फरमायो त मदीने जे हिन हिसे, हिन पहाड़ खां हिन पहाड़ ताईं जेको आहे इहो खंदक खुटी वञे ताकि लश्कर अची न सघे। हज़रत सलेमान जी उमिरि छा आहे? 150 साल, घटि में घटि। इन खंदक खोटण में जेके मुजड़ा पोड़ा आहिनि उहे खणंदा नंढो नंढो पथर, खंदक मां खणी पार विछलाइनि था, ऐं जेके जवान आहिनि उहे खणनि था वॾो पथर। सलमान खणे थो 2 पथर, सलमान खणे थो 2 पथर, जवान खणे थो हिकिड़ो मुजड़ो पोड़े खणे थो, नंढो को अधु पथर जो। जॾहिं सलमान में इहो कमाल ॾिठो, हिन पासे ॾांहुं मुहाजिर, हिन पासे ॾांहुं अंसार। मुहाजिर हुआ जेके मके खां हिजरत करे आया, अंसार हुआ जेके मदीने वारा। अंसारनि चयो त सलमान असां मां आहे, मुहाजिरनि चयो त सलमान असां मां आहे। भले के हर कुझु कंदो आहे, भले के हर कुझु कंदो आहे। अंसार चवनि था सलमान असां मां आहे। हिन जो मतिलबु छा आहे? हिन जो मतिलबु आहे इहो कमाल जेको आहे हिन सलमान में, जो 2 पथर खणे थो, इहो कमाल हिन में इन करे आहे छो त दीन जी नुसरत करे थो, दीन जी मदद में आयो आहे। अंसार माना छा? मददगार। तंहिंजे करे जो असां मां आहे, हिन जो मतिलबु छा आहे? हिन जो मतिलबु आहे कमाल इहो अथसि त दीन जी नुसरत करे थो, इहो दीन जी नुसरत हिनखे इहो कमाल ॾिनो। मुहाजिर चवंदा न सलमान असां मां आहे, हिन जो मतिलबु छा आहे? मतिलबु सलमान जेको हिजरत करे आयो आहे, 150 सालनि ताईं जेको रुलंदो रहियो, जेको ईरान खां हिजरत करे आयो आहे दीन जे लाइ, इन हिजरत जो कमाल ॾिनो अथसि। मुहाजिर चवनि था त हिजरत जो कमाल ॾिनो अथसि, अंसार चवनि था त दीन जी नुसरत जो कमाल ॾिनो अथसि। तंहिंजे करे हू चवनि असां मां, हू चवनि असां मां। इन मौक़े ते रसूल अकरम फरमायो न को ही अंसारनि मां आहे, न को ही मुहाजिरनि मां आहे। हिनखे इहो कमाल न को दीन जी नुसरत ॾिनो आहे, न को दीन जी हिजरत ॾिनो आहे। असलमानो मिन्ना अहलल बैत, जेको कमाल अथसि उहो असां अहल बैत जो ॾिनो।
इहो कमाल किथां आयोसि? इहो साॻियो अहल बैत जे वजूद सां हिन जो वजूद जो गॾिजी वियो त हाणे हिन में जेको बि कमाल आहे उहो हिन चकमक जो कमाल आहे, पंहिंजो कमाल अथसि। सलवात पढ़ो मोहम्मद वाले तंहिंजे करे बग़ैर इताअत जे न मवदत थींदी न विलायत थींदी। विलायत असांजी न आहे, विलायत हुननि जी आहे असांजे मथां। विलायत अहले बैत जी असांजे मथां आहे। हू असांजा सरपरस्त आहिनि, न कि मां हुननि जो सरपरस्त आहियां जो मां चवां त मूंखे अहले बैत जी विलायत आहे। न, हू असांजा सरपरस्त आहिनि। हू असांजा सरपरस्त चवण सां थी वेंदा मुंहिंजे? न, चवण सां न थींदा। हा, इताअत कंदुसि त हू सरपरस्त थींदा। तंहिंजे करे विलायत हुननि जे तरफ़ आहे छाजे नतीजे में? मुंहिंजे इताअत जे नतीजे में। जेतिरी इताअत वधीक ओतिरी हुननि जी विलायत वधीक। अगर इताअत में कमाल थिए त हुननि जी मुंहिंजे मथां विलायत बि कमाल थिए। अगर इताअत मुंहिंजी बुरी आहे त हुननि जी विलायत बि बुरी आहे। बग़ैर इताअत जे विलायत थींदी न आहे। बग़ैर इताअत जे विलायत न आहे। तंहिंजे करे हर को असां वटि मुआशरे में जेको आहे वो दावा पियो थो करे मां अहले बैत जी विलायत रखां थो। विलायत रखे थो तो में इताअत केतिरी आहे? इताअत आहे ई कोन। इहो ॿुधाए थो अहले बैत जी तुंहिंजे मथां विलायत आहे ई कोन। अगर अहले बैत जी विलायत हासिल करणी थई त इताअत कर। इन जो मिसाल रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हिकु ॿी जेको आहे भली तशबीह सां ॾिनो। पाण फरमायो त मसलु अहले बैत कमसल सफ़ीनतुन नूह मन रकबहा फनजा व मन तखल्लफ अनहा फगरक व हवा। मुंहिंजे अहले बैत जो मिसाल नूह जे किश्तीअ जो। नूह जी किश्तीअ जो, हर ॿेड़ी न, हर ॿेड़ी न, नूह जी किश्ती। हर ॿेड़ी न आहे। इन करे त हर ॿेड़ी कोन बचाईंदी आहे। हर ॿेड़ी कोन बचाईंदी आहे। कॾहिं वॾा तूफ़ान ईंदा आहिनि जंहिंसां ॿेड़ी टुटी पवंदी आहे, उबती बि थी वेंदी आहे। हाणे तव्हां ताज़ो जेको आहे 2-3 महीना अॻु में जेका ॿुधो हूंदो सिंधु दरिया में जेका ॿेड़ी उथली पई। तंहिंजे करे हर मिसाल न, हर ॿेड़ी न। मुंहिंजे अहले बैत जो मिसाल नूह जे ॿेड़ीअ जो। जेको हिन में सवार थियो उहो बची वेंदो, कामयाब थींदो, ऐं जेको हिनखे पुठी ॾींदो उहो तबाह बर्बाद थींदो। हाणे सवार थियण जो मतिलबु छा आहे? अहले बैत को अहिड़ी ॿेड़ी त कोन जो असां वञी नऊज़ बिल्लाह को पेर रखी जेको आहे सवार थियूं। अहले बैत जो मिसाल नूह जे ॿेड़ीअ जो आहे जेको हिन में सवार थियो। सवार कीअं थियूं? तव्हां पाण मुशाहिदो कयो। मिसाल तौर दरिया आहे, समुंड आहे, हिकिड़ो माण्हू किनारे ते बीठो ऐं ॿेड़ी जेका जहाज जेको अंदरि बीठो आहे। हाणे ॿाहिरि बीठो आहे पंहिंजे इख़्तियार में, जेको वणे सो करे, जाॾे वणे सोड़े वञे, वेहे मर्ज़ी अथसि, सुम्हे मर्ज़ी अथसि, उतर पासे वञे मर्ज़ी अथसि, ॾुखण पासे वञे पंहिंजे मर्ज़ी ते डुकंदो डुकंदो वधे। जॾहिं ॿेड़ीअ खां समुंड खां इन जहाज खां ॿाहिरि आहे। लेकिन अगरि इहो ॿाहिरि रहियो ऐं इहे जेकॾहिं सुनामी अची वियो, तूफ़ान, इन समुंड जो का छोली हई त बची वेंदो? कोन बचंदो। इहो ॿाहिरि कोन बचंदो। बचंदो कॾहिं जॾहिं ॿेड़ीअ में सवार थिए। ॿाहिरि बि चवे ॿेड़ी ॾाढी ख़ूबसूरत आहे, ॾाढियूं नातूं पढ़े, ॾाढियूं कसीदा पढ़े, लेकिन इन ॿेड़ीअ खां ॿाहिरि रही न नातुनि में फ़ाइदो न कसीदनि में फ़ाइदो। फ़ाइदो कॾहिं थियो जॾहिं ॿेड़ीअ में अची सवार थींदो। पोइ अगरि जेको आहे ज़माने जा तूफ़ान ईंदा, गुमराही जा तूफ़ान ईंदा, बेदीनीअ जा तूफ़ान ईंदा, बदमस्तीअ जा तूफ़ान ईंदा, पोइ बचंदो। ॿाहिरि बीठो रहियो, भले जेको आहे जेको वणे सो नातूं कसीदा पढ़े, कोन बचंदो। हाणे सवार कीअं थींदो? ॿाहिरि बीठो आहे पंहिंजे अख़्तियार में, लेकिन जॾहिं सवार थियो ॿेड़ीअ ते, हाणे हिन जा अख़्तियार पंहिंजा ख़तमु थी विया। हाणे ॿेड़ी हलंदी त हीउ बि हलंदो, ईअं न त हीउ हलंदो ऐं ॿेड़ी बीठी हूंदी। न, ॿेड़ीअ जे हवाले पंहिंजा सभु अख़्तियार करे छॾिया अथई। हाणे ॿेड़ी बीहंदी त हिनखे मजबूरन बीहणो पवंदो,
बेड़ी हलंदी त हिनखे बि हलणो पवंदो। बेड़ी उत्तर पासे थी वञे त ही ॾखण पासे कोन वेंदो। बेड़ी ओलह थी वञे त ही ओभर कोन वेंदो। बेड़ी तेज थी हले त ही आस्ते कोन थींदो। पंहिंजा सभु अख़्तियार बेड़ी जे हवाले। जॾहिं सभु अख़्तियार बेड़ीअ जे हवाले थींदा, इहो थींदो बेड़ीअ में सवार थियणु। हाणे अहल बैत जो मिसाल नूह जे किश्तीअ जो मिसाल आहे, जेको हिन में सवार थियो बचंदो। इन जो मतिलबु आहे जेको अहल बैत जे इताअत में वेंदो, उहो ई दुनिया जे हिननि ख़राबियुनि खां बचंदो। जेको इताअत में न वेंदो, नारा भले पियो हणे, कसीदा भले पियो पढ़े, नातूं भले पियो पढ़े, हिन कोई फ़ाइदो न थींदो। तव्हांजे ख़िदमत में मिसाल शायद अॻ में बि ॾेई चुका आहियां, लेकिन वरी मिसाल ॾियां थो। हिकिड़ो सलवात पढ़ो मोहम्मद वाले। अबू लहब जी रसूल अकरम सां ॾाढी मुहबत है, पर जेसिताईं रसूल अकरम अञा पंहिंजे नबूअत जो ऐलान न कयो। ॼाओ रसूल अकरम विलादत थी, एतिरो ई ख़ुशि थियो जो जेका कनीज़ हिन वटि ख़ुशख़बरी खणी वई, मुबारकबाद ॾियणु, तोखे मुबारक हुजे, तुंहिंजे नंढे भाउ खे अल्लाह ताला पुटु ॾिनो आहे, त एतिरो ख़ुशि थियो जो हुनखे आज़ादु करे छॾे। मुहबत आहे, मुहबत आहे। लेकिन जॾहिं रसूल अकरम फरमायो मुंहिंजी पैरवी कर, इताअत कर, उतां खां जुदा थी वियो हुजे। तंहिंजे करे सिर्फ़ मुहबत कमु न ईंदी आहे। थी सघे थो मुहबत रखण वारो हुजे लेकिन अबू लहब हुजे, थी सघे थो मुहबत करण वारो हुजे लेकिन कूफे वारो हुजे। मुहबत नथी बचाए, बचाए जेका थी निजात ॾिए थी, उहा इताअत ॾिए थी, उहा मवदत ॾिए थी। तंहिंजे करे सलमान कॾहिं कमाल ते पहुतो? मुहबत सां न, मवदत सां, इताअत सां कमाल ते पहुतो। तंहिंजे करे रिवायतुनि में आहे, फरमायो त ईमान जा 10 दर्जा आहिनि। सलमान 10 दर्जन ते, अबू ज़र 9 दर्जन ते। सलमान 10 दर्जन ते, अबू ज़र 9 दर्जन ते। इमाम मोहम्मद बाक़र अलैहिस्सलाम के पुछा कयो त मौला असां ॾिठो आहे अबू ज़र सलमान ॿई अहले बैत जा इंतहाई क़रीब रहिया, सदाईं हुननि सां साथ ॾिनो, कॾहिं बि जेको आहे उहो वफ़ा जे ख़िलाफ़ कोई कमु न कयो। छो सलमान 10 दर्जन ते ऐं अबू ज़र 9 दर्जन ते? हिकिड़े दर्जे जो फ़र्क़ु छा? छो? पाण खे फरमायो जेकॾहिं ॻाल्हि पुछी थी त हाणे पुछ जेका सम्झजां। मौला फरमाए जॾहिं अली अलैहिस्सलाम खे वठी पिए विया उन मज़लूमाना हालत में, त हिकिड़े पासे ॾांहुं सलमान हुयो, हिकिड़े पासे ॾांहुं अबू ज़र हुयो। अली अलैहिस्सलाम वटि बि तलवार हुई ऐं अली अलैहिस्सलाम जन विया पे, हिन पासे ॾांहुं अबू ज़र, उन वटि बि तलवार आहे ऐं हुनजो हथ पंहिंजे तलवार ते आहे, लेकिन नज़र अली इब्न अबी तालिब जे हथ ते आहे। मौला तलवार कढंदो त मां बि कढंदुसि, मौला न कढंदो त मां कोन कढंदुसि। हिन पासे ॾांहुं सलमान वटि बि तलवार आहे, लेकिन नज़र मौला जे हथ ते आहे। मौला तलवार कढंदो त मां बि कढंदुसि, मौला न कढंदो त मां बि न कढंदुसि। यानी छा इताअत? मौला फरमाईंदा हलंदे हलंदे अबू ज़र मौला जी या मज़लूमाना हालत ॾिसी जज़्बात में अची वियो, जज़्बात में अची वियो। एतिरो इताअत मां निकितो जो तलवार सिर्फ़ पंहिंजे मयाण मां ॿाहिरि कढियईं त ईमान जो हिकिड़ो दर्जो किरी पियुसि। ईमान जो हिकिड़ो दर्जो किरी पियुसि। जीअं त सलमान इताअत में कामिल रहियो, तंहिंजे करे ईमान जे 10 दर्जन ते, ऐं अबू ज़र जीअं त जज़्बात में अची वियो, तंहिंजे करे हिकिड़ो दर्जो किरी पियुसि। हिन जो मतिलबु आहे त ईमान में ॿी का शइ आहे ई कोन। ईमान आहे ई अहल बैत जे इताअत जो। इताअत कमाल ते त ईमान बि कमाल ते, इताअत घटि त ईमान बि घटि, इताअत कामिल त ईमान बि कामिल, इताअत बुरी त ईमान बि बुरी। हाणे जॾहिं अर्ज़ कयुमि त हुननि जी विलायत ईंदी असांजे मथां, या थींदी हुननि जी विलायत। विलायत थींदी त विलायत छा कंदी आहे? जंहिं ते विलायत हूंदी आहे हुनखे पंहिंजा असर ॾींदी आहे।
मैं पंहिंजा असर ॾींदी आहे। तंहिंजे करे सलमान में बि उहे ई असर अची विया जेके हिननि में आहिनि। हिननि सलमान खे असर ॾिनो। रिवायत में आहे त सलमान जो हिकिड़े ॾींहुं मस्जिद में वेठो आहे, छो त घर ठाहियो कोन हुयो जेसि ताईं बीबी ज़िंदा हुई। उते जेको आहे को 3 मारंग हुयसि जेके चवां मिटीअ जा, हुनजे मथां देगड़ी रखी पिए कुझु जेको आहे उहो पचाए पियो वेठो। पचाए पियो वेठो, चमचो वीचारे वटि हुयो कोन, हथ सां पियो घुमाएसि। देगड़ी पई थी बड़के ऐं हथ सां पियो थो घुमाए। एतिरे में अबू ज़र आयो। अबू ज़र अची हिन सां भरिसां वेठो। पहिरियों त ॾिसी जेको आहे उहो हैरान थी वियो त इहो देगड़ी पई थी बड़के, हथ सां पियो थो घुमाए। सलमान सां ॻाल्हि ॿोल करणु शुरू कई। सलमान जो हेॾे ॻाल्हि ॿोल करणु शुरू कई त जेको आहे हथ मिड़े हेॾे होॾे पियो थियुसि त देगड़ी पे जेको आहे हिली। अबू ज़र चयोसि देगड़ी ॾिस, देगड़ी ॾिस। चई हा देगड़ी ॾिस चए थी। मोमन सां वेठो थो कचहरी करे। थोड़ी देर खां पोइ अबू ज़र देगड़ी देगड़ी चए ठीकु आहे देगड़ी पंहिंजे। ये कचहरी कंदे कंदे देगड़ी उबती थी पई, ऊंधी थी पई। त अबू ज़र जो देगड़ी किरी पई, देगड़ी किरी पई। चए मोमन सां वेठो थो कचहरी करे। कचहरी पूरी कई, ॻाल्हि पूरी कई। सलमान देगड़ी जो खयई त काई शइ किरी कोन हुई, न शोर पियो करोसि, न काई जेको आहे बूटी किरियसि। इहो ॾिसी अबू ज़र खां बर्दाश्त न थियो। चेहरो ॻाढ़ो थी वियो सॼो। दरवाज़े तरफ़ ॿाहिरि भॻो, मस्जिद खां ॿाहिरि दरवाज़े तरफ़ भॻो। दरवाज़े ते पहुतो त साम्हूं जेको अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम अचनि पिया। मौला साहब हिनखे ॾिसी ऐं पहिरियों जेको अबू ज़र जे बाह में वरितो। ख़ैर त आहे, छा थियो आहे? जैसे सलमान हीअं थो करे, सलमान हीअं थो करे। मौला हिनखे वठी आया सलमान वटि। पहिरियों जेको आहे मौला सलमान खे नसीहत कई। मौला फरमायो सलमान माण्हुनि सां उन दर्जे सां ॻाल्हाए जेको माण्हुनि खे सम्झ में अचे। जेको सम्झ में न अचे हुन सां न ॻाल्हाईंदो कर, माण्हुनि सां हुनजे अकुल जे मुताबिक़ ॻाल्हाईंदो करे। पोइ मौला फरमायो असलमानो बाबुल्लाह अला अर्ज़ी। सलमान हिन ज़मीन ते, अल्लाह जी ज़मीन ते अल्लाह जो दरवाज़ो आहे। सलमान अल्लाह जो दरवाज़ो आहे। वो सलमान अल्लाह जो दरवाज़ो किथां थियो? जे अल्लाह जो दरवाज़ो या मुस्तफा या मुर्तज़ा दरवाज़ा त उहे आहिनि, बाबुल्लाह त उहे आहिनि। लेकिन ही छा दरवाज़ो थियो? असल में हिन पंहिंजो वजूद फना करे छॾियो। दरवाज़े जो एतिरो हिसो बणिजी वियो। इन दरवाज़े जे इताअत में इन दरवाज़े एतिरो पंहिंजे अंदरि कशिश कयसि, इन चकमक एतिरो छिकियुसि जो हाणे इहो दरवाज़े सां लॻी वियो। ही पाण ॼण त जेको आहे उहो असर हिन मां दरवाज़े वारो पियो थो अचे। ऐं इहो हिकिड़े दर्जे जो एतिरो फ़र्क़ु आहे जो रिवायतुनि में त चयो वियो आहे त अगरि अबू ज़र खे ख़बर पवे त सलमान जे दिलि में छा आहे त सलमान खे क़त्ल करे छॾींदो। एतिरो फ़र्क़ु आहे, एतिरो फ़र्क़ु आहे। हाणे जेको वजूद में फना थी वियो, वजूद में फना थी वियो, इहो हुनजे त वजूद जा असरात आहिनि। हाणे जॾहिं वजूद जा असरात आहिनि, हिकिड़ो वजूद जो असर इहो आहे इन्हनि वटि अहिड़ो नूर आहे जंहिंजे साम्हूं माज़ी ऐं मुस्तक़बिल का शइ कोन्हे। माज़ी मुस्तक़बिल काई शइ कोन्हे। हीउ थी चुको हज़ारे साल अॻु में, जी न, हीउ थींदो हज़ारे साल पोइ, कुझु कोन्हे। सभु जेको साम्हूं आहे, सभु साम्हूं आहे। इहो मुस्तक़बिल ऐं माज़ी कंहिंजे लाइ आहे? कि मिसाल ॾिनो वियो आहे, मिसाल तौर ते नंढी गार हुजे, उन जेको आहे नंढो हिकिड़ो जेको आहे सोराख़ हुजे जिते माण्हू ॿाहिरि ॾिसे। हाणे हिन पासे में हिकिड़ो जेको आहे उठनि जी कतार पई थी अचे, हिन पासे वञे थी पई। हाणे हिनखे नज़र छा ईंदो? जेको साम्हूं आहे। जेको हिन पासे अथसि उहो अञा ईंदो मुस्तक़बिल। जेको थी वियो हलियो इहो माज़ी। हिन जे नज़र में सिर्फ़ु हाल हूंदो, न मुस्तक़बिल न माज़ी।
पर जेकॾहिं पहाड़ जे मथां अची बीहे त हाणे हिन साम्हूं न माज़ी आहे न मुस्तक़बिल आहे, उहो हुतां खां वठी आख़िर ताईं ॾिसे थो पियो। तंहिंजे करे जंहिंजी कुवत एतिरी आहे जो हिन मादी दुनिया मां निकिरी वञे, मादी दुनिया मां निकिरी वञे त हिन जे साम्हूं मुस्तक़बिल बि साॻी ॻाल्हि आहे, माज़ी बि साॻी ॻाल्हि आहे। हाणे रिवायत तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां थो। रिवायत जो हिकिड़ो हिसो जेको आहे उहो सही बुखारीअ में आहे, हिकिड़ो हिसो जेको आहे उसूल काफ़ीअ में। सही बुखारी वारी रिवायत करे थो क़यामत जे ॾींहुं सभिनी खां पहिरियां हिसाब जे लाइ हज़रत नूह अलैहिस्सलाम खे सॾियो वेंदो। हज़रत नूह अलैहिस्सलाम हुनजी क़ौम सभिनी खां पहिरियां हिसाब ॾियण जे लाइ हज़रत नूह अलैहिस्सलाम खां अल्लाह ताला पुछंदो छा तो मुंहिंजे दीन जी तबलीग कई, जेका मां रिसालत ॾिनी पहुचाई? हज़रत नूह चवंदो हा पालणहार मां पहुचायो जेको मूं ते तो नाज़िल कयो। हाणे अल्लाह ताला वरी जेको आहे उहो उम्मत खां पुछंदो, हज़रत नूह जी उम्मत खां, छा नूह तव्हां ताईं पहुचायो? उम्मत चवंदी न साईं, असां वटि को नबी आयो ई कोन, असां वटि को नबी आयो ई कोन हुयो। हाणे हज़रत नूह चए थो त मूं पहुचायो, जंहिं खां पहुचाइण वारो हो उहे चवनि था त असां ताईं पहुचायो कोन। हाणे अल्लाह ताला हज़रत नूह खे फरमाईंदो, ए नूह तुंहिंजे लाइ भला केरु गवाही ॾींदो त तो पहुचायो? हिन करे त मसइलो त फासी पियो पाण में। तो चयो त मां पहुचायो, हू चवंदा पहुचायो कोन्हे, हाणे केरु गवाही ॾे त वाकई तो पहुचायो आहे? उन वक़्तु हज़रत नूह अलैहिस्सलाम फरमाईंदा त मुंहिंजी गवाही मुहम्मद ऐं हुनजी उम्मत ॾींदी, मुंहिंजी गवाही मुहम्मद ऐं हुनजी उम्मत ॾींदी। रसूल अकरम फरमाइनि था त पोइ असां हज़रत नूह जे लाइ गवाही ॾींदासीं त नूह पंहिंजी रिसालत अदा कई हुई। हाणे एतिरो हिसो आहे सही बुखारीअ में, इहो हिसो सही बुखारीअ में। रसूल अकरम फरमायो त असां गवाही ॾींदासीं, ऐं नूह बि चयो मुहम्मद व उम्मतहू, मुहम्मद गवाही ॾींदो, हुनजी उम्मत गवाही ॾींदी। उम्मत केरु आहे? उम्मत केरु आहे जेका गवाही ॾींदी? हाणे तव्हांखे अॻिते रिवायत जेको आहे उहो हिसो जेको इमाम बुखारी बयान में कयो आहे उहो जेको आहे उहो उसूल काफ़ी में तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां थो। हिकिड़ो सलवात पढ़ो मोहम्मद। इमाम सादिक फरमाइनि था त हज़रत नूह अलैहिस्सलाम खे पहिरियों हुनजे क़ौम खे हिसाब लाइ आंदो वेंदो, साॻियो ई किसो। हज़रत नूह खे अल्लाह ताला फरमाईंदो तो रिसालत अदा कई, हाज़िम अदा कई, क़ौम खां पुछियो वेंदो अदा थी न से असां ते अदा न थी, ए नूह तुंहिंजी गवाही केरु ॾींदो? मुहम्मद ऐं हुनजी उम्मत ॾींदी। अल्लाह ताला फरमाईंदो त भई वठी आ गवाहीअ जे लाइ। हाणे हज़रत नूह अलैहिस्सलाम ईंदो रसूल अकरम वटि, या रसूल अल्लाह अहिड़े नमूने सां जेको मामिलो थियो आहे ऐं उम्मत चए थी मुंहिंजी त मां रिसालत पहुचाई कोन्हे, तंहिंजे करे जेको आहे उहो गवाही ॾियो। रसूल अकरम साम्हूं वेठल हज़रत जाफ़र तैयार हज़रत हमज़ा खे चवंदा वञो तव्हां वञी नूह जे लाइ गवाही ॾियो। कंहिंखे? जाफ़र तैयार ऐं हज़रत हमज़ा खे चवंदा तव्हां वञी नूह जे लाइ गवाही ॾियो। गवाही तॾहिं ॾिबी आहे जॾहिं ॾिठो हुजे, बग़ैर ॾिसण जे गवाही कूड़ी गवाही थींदी आहे। गवाही थींदी उहा जेको ॾिठो हुजे। इन जो मतिलबु आहे त हज़रत जाफ़र तैयार हज़रत हमज़ा ये हिननि जे वजूद में एतिरो गुम थी विया आहिनि जो जीअं हिननि जे लाइ न मुस्तक़बिल आहे न माज़ी आहे, हज़रत जाफ़र हमज़ा लाइ बि न मुस्तक़बिल आहे न माज़ी आहे। रसूल अकरम फरमाईंदा छा? हज़रत हमज़ा खे हज़रत जाफ़र तैयार खे तव्हां वञी जेको आहे इमाम जाफ़र सादिक इहो बि था किसो ॿुधाए। रावी चयो साईं पोइ मौला अली भला किथे हूंदा? हज़रत हमज़ा ऐं हज़रत जाफ़र तैयार अगरि वेंदा गवाही लाइ त पोइ अली इब्न अबी तालिब किथे वेंदा? मौला फरमायो त अली इब्न अबी तालिब जी मंज़िल इन खां बुलंद आहे जो सिर्फ़ु अंबिया जे लाइ वञी गवाही ॾिए। हीअ आहे वजूद जो हिस्सो बणजणु, हीअ आहे मवदत, हीअ आहे इताअत। इताअत इंसान जे लाइ कमाल आहे,
छो त पाण थो करे। मुहब्बत कमाल आई कोन, मुहब्बत हुननि जो कमाल आहे, छो त दिल खे छिके थी, कमाल खे छिके थी। हिकु ॿ मिसाल तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां। जॾहिं हिन जी विलायत अचे थी त पोइ न सिर्फ़ु हिकु इंसान में हिकमत ऐं ॾाहप अची थी वञे, इंसान में बहितरीन किरदार अची था, किरदार हुनजो बहितर थी थो वञे। जंहिंजो किरदार भलो हुजे मतिलब आहे त अहले बैत जी विलायत अथसि, जंहिंजो किरदार भलो न हुजे मतिलब आहे त अहले बैत जी विलायत कोन अथसि। तव्हां ॿ शख़्सियतूं ॿुधियूं हूंदियूं शायदि अशरे में जेको अर्ज़ु कयो, लेकिन कुझु शयूं अहिड़ियूं जेके दोबारा ॿुधाइण जी ज़रूरत पवंदी आहे। बहलोल, बहलोल जे लाइ घणा किस्सा कूड़ा बि आहिनि, घणा कूड़ा ठहियल आहिनि। मिसाल तौर बहलोल जेको जन्नत विराईंदो, बहलोल जन्नत कोन विराईंदो वीचारो, जन्नत विराइण वारो बहलोल न आहे, जन्नत विराइण वारो अली इब्न अबी तालिब आहे। ऐं वरी विराए बि कंहिंखे ॾिनई, पोइ हारून रशीद जे घर वारी जेके पाण ज़ालिम आहे, पोइ ज़ालिम खे कीअं ॾिठो किथां मिलंदी जन्नत? एक कूड़ा किस्सा आहिनि। बहरहाल कुझु शयूं सही बि आहिनि। जीअं असां वटि वतायो फ़क़ीर आहिनि, वतायो फ़क़ीर वाकई किरदार आहे, असुलु हुनजो किस्सा आहे, वरी कुझु वरी ठाहे वतायो फ़क़ीर जे नाले ते। जीअं जेको आहे असां वटि जेको आहे कुझु माण्हू शेर ठाहे पोइ भिटाई जो नालो पोइ विझी छॾींदा आहिनि। असांजे ॻोठ में हूंदो हुयो, सियारे में थोरो दिमाग़ मिड़े हेॾे होॾे थींदो हुयो, पोइ जेको आहे सॼे शहर में पियो घुमंदो घुमंदो घुमंदो, पोइ अची जॾहिं वेहंदो चवंदो भिटाईअ ते मुंहिंजा वॾा अहसान आहिनि, भिटाईअ ते वॾा मुंहिंजा थोरा आहिनि। तूं भिटाईअ ते कहिड़ा थोरा कया? भिटाईअ ते जेको आहे 300 साल अॻु में गुज़ारे वियो, न सिर्फ़ु भिटाईअ ते मुंहिंजा वॾा अहसान, भिटाईअ ते मुंहिंजा वॾा थोरा, कहिड़ा थोरा? चई शेर मां ठाहींदो आहियां, नालो भिटाईअ जो विझंदो। सो ईअं किस्सा घणा जेके आहिनि उहे वीचारे बहलोल सां ठहियल आहिनि। लेकिन हिकु सो जेका तारीख़ में वञे कदम में कयां थो, हिन ई दौर में हिकिड़ी ॿी जेको आहे उहो इरफान ऐं तसव्वुफ़ जी शख़्सियत आहे, जुनैद बग़दादी। जुनैद बग़दादी मशहूर आहे तसव्वुफ़ में, सॼे बग़दाद में दर्स चवंदो हुई, नसीहत कंदो हो, सभिनी खे जेको आवाज़ हो नसीहत कंदो, सॼे बग़दाद में ही वॾो मुदरिस हुयो, वॾो वाइज़ हुयो। हिकु ॾींहुं पंहिंजो जेको आहे मुरीदनि सां गॾु वियो पिए, शहर खां ॿाहिरि निकितो त पुछा के बहलोल किथे आहे? बहलोल सां तव्हांजो कहिड़ो दफ़ो चरियो आहे? चई बहलोल सां मूंखे मिलणो आहे। पोइ ॻोल्हे आयोसि, विया त बहलोल जेको आहे उहो सुतो पियो ज़मीन ते, सिर जेको आहे उहो मथे खे ॾेई ऐं आसमान में बीठो। हीअ वञी मथां पहुतुसि, अस्सलाम वालेकुम। बहलोल चयो वालेकुम सलाम, केरु आहे? चई हज़रत जुनैद बग़दादी। अच्छा जुनैद तूं आहे जेको सॼे बग़दाद में दर्स ॾिना? चई हा मां आहियां। बहलोल पुछियो भला तोखे खाइणु ईंदो आहे? खाइणु ईंदो आहे? कीअं खाईंदो आहे? ईअं खाईंदो आहियां त अॻु में जेको आहे हथ धोईंदो आहियां, हथ धोइण खां पोइ जेको आहे उहो अची दस्तरखान ते वेहंदो आहियां, वेहण खां पोइ जेको आहे बिस्मिल्लाह पढ़ंदो आहियां, बिस्मिल्लाह खां पोइ जेको आहे उहो नंढा नंढा गिरह खणंदो आहियां, चङे नमूने सां चॿाड़ींदो आहियां, साम्हूं रुॻो खाईंदो आहियां, ऐं खाइण वक़्तु जेको आहे ॿियनि जे वात जे तरफ़ न ॾिसंदो आहियां, ऐं जॾहिं पूरो थी वेंदो आहे त पोइ अलाह जो शुक्र अदा कंदो आहियां, हथ धोईंदो आहियां। बहलोल जो सॼे बग़दाद खे पियो जेको आहे उहो दर्स ॾिए, तोखे त खाइण ई कोन थो अचे। ईअं चई हिन जेको आहे पोइ पंहिंजो जेको आहे उहो दामन झाड़े इहो थो वञे। जुनैद वरी चवंदो मूंखे वठी हलो, मूंखे जेको आहे बहलोल सां कमु आहे। चयो तव्हां ॾिठो त चरियो आहे कहिड़ो? न मूंखे जेको आहे वरी वठी वियुसि ॻोल्हे जेको आहे पहुचायूं, साॻियो बहलोल जो साॻियो हाल आहे, सुतो पियो आहे, आसमान ॾे पियो थो ॾिसे। अस्सलाम वालेकुम। बहलोल चयो वालेकुम अस्सलाम, केरु आहे? पियो चयो हज़रत जुनैद बग़दादी। चयो हाणे जुनैद बग़दादी आहियां। अच्छा अच्छा, जंहिंखे खाइणु न ईंदो आहे? हा। अच्छा भला इहो ॿुधाए तोखे ॻाल्हाइणु ईंदो? ॻाल्हाइणु ईंदो आहे। कीअं ॻाल्हाईंदो आहे? चई अॻु में त जेको आहे उहो साम्हूं वारे खे ॾिसंदो आहे, जेतिरी हुनजी अकुलु हूंदो आहे हुनजे मुताबिक़ ॻाल्हाईंदो आहियां,
घणो बि न ॻाल्हाईंदो आहियां त जेका थकिजी पए थोरो ॻाल्हाईंदो आहियां, मुख़्तसर नसीहत कंदो आहियां, आदाब ॿुधाईंसि। बहलोल चयो त मां त सम्झो सिर्फ़ु तोखे खाइणु नथो अचे, पर हाणे ख़बर पई तोखे ॻाल्हाइणो कोन थो अचे। ये बहलोल जेको आहे हीउ छंडियो, इहो पियो थो वञे। हिन वरी जेका पंहिंजे विच ॻोल्हे जो काॾे वियो बहलोल मूंखे मिलणो अथसि, चरी वियो आहे त हाणे चवंदा मूंखे मिलणो अथसि। उते वञी पहुतो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, केरु आहे? चई जुनैद आहियां। लही आयो नेठि, हज़रत जुनैद बगदादी, हाणे जुनैद आहियां। बोल अच्छा अच्छा अच्छा, जेके न खाइण ईंदो आहे न ॻाल्हाइण ईंदो आहे, अच्छा भला इहो ॿुधाए सुम्हण ईंदो थी? हा सुम्हण ईंदो आहे। भला कीअं सुम्हंदो आहे? हिन राति जो वक़्तु थींदो आहे, इशा जी नमाज़ पढ़ी मानी खाई, पोइ सुम्हण जो टाइम ईंदो आहे त सुम्हण वारो लिबास पाईंदो आहियां ऐं वज़ू करे सुम्हंदो आहियां। साॼे पासे करवट जेको आहे उहो सुम्हंदो आहियां ऐं जेसि ताईं जेको आहे उहो निंड न ईंदी आहे तेसि ताईं पियो अलाह जो ज़िक्र कंदो आहियां। बहलोल चयो मां सम्झो तोखे सिर्फ़ु जेको आहे खाइण जी ॻाल्हि नथो अचे, हाणे त ख़बर पए तोखे सुम्हण ई कोन थो अचे। ईअं चई जो बहलोल उथण लॻो त हिन वधो जेका ॿाह मां चई बहलोल महिरबानी कर, मां उहो आहियां जेके न खाइण ईंदो आहे, मां उहो आहियां जेके न ॻाल्हाइण ईंदो आहे, मां उहो आहियां जेको न सुम्हणो ईंदो आहे, महिरबानी करे मूंखे इल्मु ॾे। हाणे जॾहिं लही आयो पंहिंजे मक़ाम ते, हाणे जेको आहे उहो बहलोल जेको आहे उहो ॿुधाएसि थो, चए थो मां तोखां पुछियो त खाइण ईंदो थी, तो चयो त मां पहिरियों हथ धोईंदो आहियां, पोइ मिसाल तौरु जेको आहे बिस्मिल्लाह पढ़ंदो आहियां। इहे सभु जेको आदाब ॿुधाई, इहो त ॾिसी कोन त हलाल थो खाए हराम थो खाए। जेकॾहिं तूं हराम खा पोइ जेतिरो आदाब हुजे कोई फ़र्क़ु कोन्हे। बहलोल चयो पहिरियों इहो ॾिस त हलाल आहे या हराम आहे। मां तोखां पुछो त ॻाल्हाइण ईंदो थी, तो चयो ॻाल्हाइण ईंदो आहे, अॻे जे हैसियत जे मुताबिक़ ॻाल्हाईंदो आहियां। हीउ सभु जेको आदाब ॿुधाई, पर इहो त ॿुधाई कोन त जेको ॻाल्हाईंदो आहे अलाह जे रज़ा ख़ातिर ॻाल्हाईंदो आहे, ॿिए जे रज़ा ख़ातिर ॻाल्हाईंदो आहे। असां वटि असां ख़िताब कंदा आहियूं कंहिंजे रज़ा जे लाइ, कंहिंजे रज़ा जे लाइ? उहा बानीअ जे रज़ा जे लाइ, ॿुधण वारनि जे रज़ा जे लाइ, अलाह जे रज़ा लाइ न। जेकर बहलोल चयो त पहिरियों इहा नियत कर त जेको ॻाल्हाईंदे उहो अलाह खे राज़ी करण जे लाइ ॻाल्हाईंदे, पोइ ॻाल्हाए, पोइ इहे आदाब फ़ाइदे जा, वरना कंहिं फ़ाइदे जा कोन। मां तोखां पुछो त सुम्हण ईंदो थी, तो सभु आदाब ॿुधाया, पर इहो त ॿुधाई कोन त जॾहिं सुम्हे थो तॾहिं उम्मत मुहम्मद जो जेको दिलि में कोई बुग़्ज़ थी उहो कढी सुम्हंदो या रखी सुम्हंदो। तंहिंजे करे जेको अहले बैत जे विलायत में अची थो वञे, उनखे एतिरी हिकमत अची थी वञे जो बगदाद जे पहिरें दर्जे जे मुदर्रिस खे बि पंहिंजो शागिर्द बणाइण लाइ तयारु हूंदो। या अहले बैत जी विलायत, अहले बैत जी विलायत इंसान खे जाहिल न कंदी आहे, इंसान खे बेवकूफ़ न कंदी आहे, इंसान खे सादे ज़हन वारो न कंदी आहे, इंसान खे अक़ुलमंद जे आला दर्जे ते पहुचाईंदी आहे, अक़ल जे आला दर्जे ते, हिकमत जे आला दर्जे ते, ॾाहप जे आला दर्जे ते। ॿियो मुख़्तसर मिसाल शायदि अॻु में तव्हांजी ख़िदमत में हिन मजलिस में अर्ज़ करे चुको आहियां, लेकिन वरी जेको आहे हिकिड़ो दफ़ो दोहरायां थो, हिकिड़ो दफ़ो सलवात पढ़ो मोहम्मद वाले। अली अलैहिस्सलाम जी शहादत थी, शहादत खां पोइ मौला जो हिकिड़ो मञण वारो आहे अब्दुल वाहिद नालो अथसि, अब्दुल वाहिद इब्न ज़ैद। इहो चए थो मां वियुसि जेको आहे उहो हज ते वियुसि, तवाफ़ पे कयुमि त ॾिठुमि त ॿ नंढियूं नंढियूं ॿारियूं 4-5 सालनि जूं, हिकिड़ी ॿारड़ी जेको आहे उहो खाने काबा जे ग़िलाफ़ खे पकड़ियो बीठी आहे, कुझु चवे थी ॿिए खे, चई मां वेझो वियुसि त ॾिठो छा थी चवे, छा थी ॻाल्हाए। चई मां वेझो वियुसि त उहो ॿारड़ी हुनखे चए पई त मूंखे कसम आहे हुनजो
जेके अल्लाह तबारक व तआला नबीअ जे जानशीन तौर मुक़ररु कयो ऐं उन जो कसम आहे जेके अल्लाह ताला ज़ौज बतूल बणायो आहे त ॻाल्हि ईअं आहे जे मां थी चवां ईअं न आहे जीअं तूं थी चवें। हिन चयो 5 सालनि जी ॿारड़ी इन लक़बनि सां ॿुधाईं त मूंखे बि हैरत थी ऐं हैरत थियण खां पोइ जेको आहे उहे जेके वेझो वियोसि वेझो वञण खां पोइ चयोमांसि त इहे कंहिंजूं पई सिफ़तूं ॿुधाए इहे सभु फज़ाइल कंहिंजा पई ॿुधाए हाणे जेको आहे उहो चवणु लॻी ज़ालिक वल्लाहि अलमुल आलाम अलाह जो कसम इहो उहो आहे जेको सभिनी बुलंदनि खां बुलंद आहे इहो जेको सभिनी बुलंदनि खां बुलंद आहे व बाबुल अहकाम जेको अल्लाह जे अहकाम जो दरवाज़ो आहे व क़सीमुल जन्नत वन्नार जन्नत ऐं जहन्नुम विरहाइण वारो आहे व रब्बानी हाज़िहिल उम्मा हिन उम्मत खे पालण वारो आहे व रअसुल अइम्मा सभिनी इमामनि जो बि सरदार आहे सभिनी इमामनि जो सरदार आहे अख़ुन नबी व वसीयुहु नबीअ जो भाउ आहे उन जो वसीब आहे व ख़लीफ़तुहु फी उम्मतिही उम्मत में उन जो जानशीन बि आहे ज़ालिक अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब इहो आहे अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब। चई पहिरियों त 2 जुमला हुन जा उन में मां हैरत में हुयुसि हाणे जो हिन जेको आहे एॾो वॾो कसीदो पढ़ियो मूंखे त हैरत जे समुंड में मां गुम थी वियुसि। चयोमांसि इहो तोखे कमाल किथां आयो केरु आहे तूं तो कमाल किथां आयो ते हाणे जेको आहे हू चवणु लॻी त मुंहिंजो बाबू अम्मार यासिर अली जो सहाबी सिफ़ीन में शहीद थी वियो मां उन जी धीउ आहियां बाबा जी शहादत खां पोइ अली इब्न अबी तालिब असांजे घर ईंदा हुया असांजूं सभु ज़रूरतूं पूरियूं कंदा हुया जेके बि असांजूं घुरिजूं हूंदियूं अली इब्न अबी तालिब 2, 3, 4 ॾींहं ईंदा हुया ऐं असांजूं ज़रूरतूं पूरियूं कंदा हुया। चई इन विच में मूंखे माता निकिती त मां ऐं मुंहिंजो भाउ ॿई नाबीना थी वियासीं। चई 2 ॾींहंनि खां पोइ मुंहिंजे घर वारनि खे बि इंतिहाई परेशानी थी 2 ॾींहंनि खां पोइ अली इब्न अबी तालिब आया ऐं जीअं असां यतीमनि खे ऐं नाबीनानि खे ॾिठूं त अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम जी फरियाद निकिती ऐं मौला शेर पढ़ण लॻा अली कॾहिं बि दुनिया जे मुसीबतुनि ते फरियाद न कंदो आहे लेकिन जॾहिं हुनजे साम्हूं यतीम ईंदा आहिनि अली जी फरियाद निकिरी वेंदी आहे जंहिंजो न कोई सार संभाल लहण वारो हुजे जंहिंजो न कोई मुसीबतुनि में भरजलो हुजे। चई त मुंहिंजी अम्मा असां ॿिन्ही खे वठी अली इब्न अबी तालिब जे बारगाह में पहुती मौला असांखे ॾिठो ॾिसण खां पोइ मौला 2 हथ असांजे अखियुनि ते लॻाया ऐं मौला दुआ जे लाइ हथ बुलंद कया चवे थी मौला हथ हेठि न कया हुया त मां ॾिसणु शुरू कयो ऐं चवे थी हाणे मां 4 फ़र्सखनि तां उठ खे सुञाणे वठंदो आहियां। चवे थी इहो कमाल जेको आहे उहो अलीअ जे सरपरस्तीअ जो कमाल आहे। ही अब्दुल वाहिद चयो त मूंखे ॾाढी ख़ुशी थी ऐं जो मुंहिंजे पटे में जेको हाजी बदत आहिनि चई हुन में मूं ॾिठो त मूं वटि 2 दीनार इज़ाफ़ी हुया पंहिंजी ज़रूरत खां मां उहो कढिया ऐं ख़ुशीअ में हुनखे ॾियण जे लाइ हथु अॻिते वधायो चवे थो त हू 2 क़दम पोइते हटी ऐं चवे थी तोखे क़बूल न कंदसि त मूं चयो जेको अली इब्न अबी तालिब तव्हांजो सार संभाल लहंदो हुयो उहो शहीद थी वियो हाणे तव्हांखे ज़रूरत हूंदी त हुन चयो न अली त शहीद थी वियो पर पंहिंजो भलो जानशीन हसन छॾे वियो ऐं पोइ चवे थी जंहिंजो बाबू अली ऐं हसन जहिड़ो हुजे उनखे कहिड़ी ज़रूरत पई आहे त ॿिए जे आॾो हथु ॾियो ऐं मूंखे बि थोरो घणो शर्म अचणु शुरू थियो ऐं मां हलणु लॻुसि जीअं हलणु लॻुसि त हिन मूंखे वरी सॾु कयो मां पोइते वियुसि ॾिसी मूंखे चवे थी अलीअ जो मुहिब थो लॻे थो तोखे अलीअ सां मुहबत आहे
जी मूंखे ख़ुशी थी। मूं चयो हा हा मां अलीअ जो मुहिब आहियां। चवे थी अगरि अलीअ जो मुहिब आहे त मां तोखे बिशारत थी। हाणे चवे थो त हू शेर पढ़णु लॻी। साॻई उन बहर ऐं वज़न में जेके अली इब्न अबी तालिब जा, अली इब्न अबी तालिब जे उन बहर ऐं वज़न में साॻा हीअ नंढड़ी ॿारड़ी जेको आहे शेर पढ़णु लॻी। चवे थी जंहिं दिलि में अलीअ जी मुहबत अची वई उन दिलि में अल्लाह जो सभु नेमतूं अची वई। जंहिं दिलि में अलीअ जी मुहबत अची वई उन में अल्लाह जूं सभु नेमतूं अची वयूं। ऐं चवे थी अगरि अलीअ जे मञण वारो जो हिकिड़ो पेर कॾहिं थिड़ंदो आहे त अलीअ जो मञण वारो कॾहिं किरंदो न आहे, हुनखे ॿियो विलायत वारो पेर सिधो करे बीहारे छॾींदो आहे। ऐं चए थी आख़िरी हुनजो जुमिलो आहे, चवे थी अगरि अरब ऐं अजम जी दौलत मिली वञे तॾहिं बि अलीअ जी मुहबत छॾण वारियूं न आहिनि। 5 सालनि जी ॿारड़ी, लेकिन विलायत अली इब्न अबी तालिब जो सरपरस्ती अली जो सरपरस्ती अहले बैत जो असर इहो आहे जो 5 सालनि में उन कमाल ते पहुचे थी जेको वॾो माण्हू बि न पहुचे। धी अम्मार जी सिर्फ़ चंद साल अली इब्न अबी तालिब हिनखे पालियो आहे, लेकिन उहा अली इब्न अबी तालिब जी धी जंहिंखे अली इब्न अबी तालिब सिर्फ़ पालियो न हुजे, जेका ख़ुदि अलीअ जे जिगर जो टुकड़ो हुजे, जेका ख़ुदि ज़हरा जे वजूद जो हिस्सो हुजे। अॼुकल्ह जा ॾींहं सैयदा ज़ैनब जे अशरे जा ॾींहं, बीबीअ जो अशरो अञा ताईं जारी आहे। बीबीअ जो अशरो आशूर जे असर खां शुरू थो थिए, अञा ताईं जारी आहे। तव्हां बीबीअ जे हवाले सां अगरि तारीख़ पढ़ंदो तव्हांखे नज़र ईंदो त इमाम हुसैन जेका तहरीक करबला ते आंदी हुई, एसि ताईं शायदि हिन तहरीक खे एतिरा माण्हू ॼाणंदा ई न हुजनि, एतिरा माण्हू सुञाणंदा ई न हुजनि, लेकिन जॾहिं इहा तहरीक हिन बीबीअ जे हथ में अचे थी, तहरीक फैलजणु शुरू थी थिए। इहा करबला जेका करबला जे अंदरि हुई, या कूफे पहुती, इराक मां थींदे शाम पहुती, शाम मां थींदे मदीने पहुती, ऐं अॼु ताईं इहा करबला फैलजे थी। हे जेके 3 करोड़ हुसैनी तव्हांखे करबला में नज़र ईंदा, इहा सॾण वारी सैयदा ज़ैनब आहे, इहा बानी सैयदा ज़ैनब आहे। हुसैनियत खे काइनात ताईं पहुचण वारी सैयदा ज़ैनब आहे। ऐं बीबीअ हर जाइ ते हुसैनियत खे बयानु कयो आहे, दीन खे बयानु कयो आहे। कंहिं बि जाइ ते तव्हांखे नज़र न ईंदो त बीबी मां हर जाइ ते बीबी अली इब्न अबी तालिब वांगुरु ॻाल्हाए थी। सिर्फ़ 2 जुमिला मुंहिंजे ख़िदमत में, मजलिस तमामु थिए थी, जेतिरो ग्रोहण अचे। हीअ बीबी कूफे पहुती, कुछ ॾींहंनि खां पोइ यज़ीद जो हुकुम आयो। अहिड़े नमूने सां अहले बैत असीर थिया आहिनि, अहिड़े नमूने सां हुसैन हुनजा साथी शहीद थिया आहिनि। अॻिते छा हुकुम? अॻिते हुकुम आयो। हुकुम छा आयो? हुकुम इहो आयो त इन्हनि सभिनी असीरनि खे दिमिश्क ऐं शाम मोकिलियो वियो। इहा तारीख़ त मालूम न आहे त कहिड़ी तारीख़ ते अहले बैत कूफे मां निकिता आहिनि, लेकिन इहा तारीख़ कुझु रिवायतुनि में आहे त अहले बैत पहिरीं सफ़र ते शाम पहुता। पहिरीं सफ़र ते अहले बैत शाम पहुता, अची दिमिश्क जे दरवाज़े ते पहुता आहिनि। रिवायतूं पढ़ी ॾिसो, रिवायतुनि में आहे त अहले बैत खे जंहिं दरवाज़े ते आणे रहायो वियो ऐं बीहारियो वियो ताकी बाज़ारूं सजायूं वञनि, उहो दरवाज़ो बाबु साआत हुयो। ऐं ॿुधायो वञे त इहो उहो दरवाज़ो आहे जिते ॿाहिरां जा ग़ुलाम ऐं कनीज़ूं आणे विकिणियूं वेंदियूं। इहा हिकिड़े क़िस्म जी अहिड़ी जॻह हुई जिते ॿाहिरां कनीज़ूं आंदियूं वेंदियूं, ग़ुलाम आंदा वेंदा हुआ,
ऐं शहर वारा ॿाहिरि ईंदा हुआ, उन्हनि ते वाक लॻंदा हुआ, न मालूम केतिरी देरि बीठा रहिया। जॾहिं बाज़ार सजी वई, सहल नाले सां वियल हुयो बैतुल मुक़द्दस जे पासे, वापसि मोटियो दिमिश्क में, त बाज़ार जो सजियल ॾिठई त पंहिंजे दिलि में चवणु लॻो त मूंखे त ख़बर आहे त शाम वारनि जूं ईदूं कहिड़ियूं, अॼु काई ईद त कोन्हे, बाज़ार छाजे लाइ सजियल आहिनि। कंहिं दुकानदार खां पुछई, दुकानदार चयो त हा असांजी काई ईद कोन्हे, लेकिन असांजे अमीरुल मोमिनीन यज़ीद ते कंहिं बिगावत कई हुई, उनखे क़त्ल कयो वियो आहे, असांजे अमीरुल मोमिनीन खे फतह थी आहे ऐं उन बाग़ीअ जे ख़ानदान खे आंदो थो वञे। हीउ रवानो थियो। साम्हूं जीअं दरवाज़े खां ॾिठई त क़ैदी अचनि था, सभिनी खां अव्वल सर ॾिसे थो मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो। सर ॾिसी हिनखे यादि अची थो वञे उहो लम्हो जॾहिं ॾिठो वञे हुसैन जे इन्हनि लबनि ते रसूल अकरम जा लब हुया। हुसैन जे इन लबनि खे कॾहिं रसूल अकरम लबनि खे चुमी रहिया हुया, कॾहिं रसूल अकरम जे, कॾहिं अली इमाम हुसैन जे चेहरे खे चुमी रहिया हुया। हीउ अॻिते वधे थो, कंहिंजे क़रीब आयो, कंहिं वॾे जे क़रीब नथो अचे, क़रीब अचे थो हज़रत सकीना जे, सकीना जे क़रीब अची चवे थो ए हुसैन जी धी, मां तुंहिंजे नाना जो सहाबी आहियां, अगरि मूंखां कोई पहुची सघे थी काई ख़िदमत त ॿुधायो। सैयदा सकीना फरमायो ॿी त काई ख़िदमत न आहे, हीउ तूं ॾिसे थो असांजे उठ जे साम्हूं ही सर आहिनि, तोखां थी सघे थो इहो कमु कर, इन्हनि सरनि खे अॻिते वधाए ताकी माण्हू। हीउ अचे थो उन सरनि वारनि खे कुझु पैसा ॾिनई, सरनि वारा अॻिते विया, लेकिन बाज़ार हुई, इन बाज़ार में हर क़िस्म जो माण्हू, अहिड़े क़िस्म जी जाइ आहे जंहिं ते कोई बि शरीफ़